Assalamualaikum, good evening and welcome to Rangan Bhari Sham with me किरण मीर कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा ठीकु आहियो ख़ैरियत सां आहियो मज़े में आहियो भई गर्मी ॾाढी आहे ऐं एहतियाती तदाबीर जेको आहे इख़्तियार कयो सभई तक़रीबन हवा त लॻी रही आहे पर जेका गर्मी जी जेका शिदत आहे जेका टेम्परेचर फील्स लाइक आहे उहो तमामु घणो आहे ॾींहं जो टेम्परेचर ॾाढो वधी थो वञे जीअं सिजु लहे थो त सिजु लथे खां पोइ कुझु बहितरु मौसमु आहे पर तॾहिं बि हब्स वारो मौसमु आहे ऐं हींअर त मेट्रोलॉजिस्ट जेको आहे हिकिड़ो बाक़ाइदा सां हिकिड़ी एनालिस्ट जेका पंहिंजी ॾिनी आहे त उन में बहर अरब में जेको मां तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां ऑलरेडी त हिकिड़ो सर्कुलेशन थी रहियो आहे जंहिंजे ज़रिए असरु तव्हां ॾिठो आहे त डिफरेंट जॻहुनि ते डिफरेंट सिटीज़ में बरसाती सिलसिलो शुरू थी वियो आहे लाहौर में अॼु काफ़ी बरसाति पई आहे इस्लामाबाद में बरसाती सिलसिलो शुरू थी वियो आहे ऐं हीअ जेको ईंदड़ ॿिनि टिनि ॾींहंनि में जेका ॿुधी रहिया आहियूं त जेका बरसाति थींदी कराची खां वठी कश्मीर ताईं त उन में इहो आहे त कराची खे कुझु बरसाति नसीबु थींदी ऐं बाक़ी सॼी सिंध जे अंदरि जेको आहे तमामु घणी बरसातूं थींदियूं पर दुआ इहा ई आहे त अल्लाह साईं रहमत वारी बरसाति करे ऐं इंशाअल्लाह बरसाति कराची में बि थींदी पर उन जे लाइ असांखे थोरो वेट करिणो पवंदो हींअर जेके बि बरसाती सिलसिला जेके थींदा सॼी सिंध में असांखे नज़र ईंदा सवाइ कराची शहर जे छो त कराची शहर में उहा बरसाति न थींदी जेका थियणु खपे उन जे लाइ असांखे थोरो वेट करिणो पवंदो आहे त अल्लाह जे वस अल्लाह चाहे त हींअर बि करे सघे थो पर ही मेट्रोलॉजिस्ट जेके हूंदा आहिनि पंहिंजी हिकिड़ी कोशिशि कंदा आहिनि पंहिंजो हिकिड़ो सिर्फ़ु एनालिस्ट कंदा आहिनि जेके असां ताईं पहुचाईंदा आहिनि उहो बि उन्हनि जो इहो ई चवणो आहे त अल्लाह साईं हर शइ ते क़ादिर आहे ऐं असां पंहिंजी हिकिड़ी नंढड़ी कोशिशि कंदा आहियूं त एंड टाइम ते उहा शइ चेंज बि थी वेंदी आहे त काफ़ी टाइम खां वठी इन शइ खे हू नज़र में रखी वेठा आहिनि जेका आहिस्ता वेझी अची रही आहे डे बाय डे उन में जेको आहे चेंजिस थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं हींअर बि बरसाती जेको सिलसिलो आहे वेझो आहे अचे पियो ऐं कुझु ॾींहंनि में इंशाअल्लाह कराची खे बि हल्की रिम झिम जेको आहे नसीबु थींदी सूमर खां वठी जुमे ताईं जेको मथियों हफ़्तो जेको शुरू थींदो उन में इहो ई ॿुधण में अची रहियो आहे त शाम जे टाइम में झुड़ जेको आहे कराची शहर खे पंहिंजे जेको आहे आगोश में वठंदो ऐं कंहिं वक़्तु झुड़ ईंदो कंहिं वक़्तु झुड़ वेंदो त मतिलबु इहो आहे त शाम जो जेको पहर आहे तव्हांजो ॾाढो सुहिणो गुज़रंदो इंशाअल्लाह अल्लाह जे हुकुम सां ऐं अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे करंट अफेयर्स जो टॉपिक आहे जीअं त तव्हांखे ख़बर आहे त इंडो पाक जेको हिकिड़ो सिलसिलो हली रहियो आहे जंगी सूरत हाल जेका आहे सो उन जे हवाले सां बि ॻाल्हाईंदासीं ऐं ॿ लोहे ते जेको धरणो हुयो उन जे हवाले सां बि असां पंहिंजे ॿियनि गेस्ट सां ॻाल्हाईंदासीं जेके असांखे थोरी देरि में जॉइन कंदा पर हिन वक़्तु असां सां गॾु नदीम बाक़ी मौलवी साहब हिते मौजूदु आहिनि जेकी करंट अफेयर्स जा स्पेशलिस्ट आहिनि कॉलमिस्ट आहिनि ऐं एनालिस्ट आहिनि सो उन्हनि खे भली कार कंदासीं अस्सलाम वालेकुम सर वालेकुम अस्सलाम कैसे हैं आप ठीक हैं अल्हम्दुलिल्लाह गुड टू हैव यू हियर आफ्टर अ लॉन्ग टाइम और जैसा कि मैंने कहा कि आप माशाल्लाह करंट अफेयर्स के स्पेशलिस्ट कह सकते हैं एनालिस्ट आप करते हैं एनालिज्म आपकी बड़ी मज़े की होती है और सबसे पहले तो आप हमें ये बताइए कि पहलगाम की असल हकीकत क्या है देखिए आपने बड़ी अच्छी बात कही तज्जियाकार एनालिस्ट क्या होता है क्या 10 मिनट में 5 मिनट में आप फौरी तौर पे कह सकते हैं कोई भी वाक़या हो जाए कि जनाब फ़लाँ आदमी जो है वो चोर है या फ़लाँ आदमी डाकू है 5 मिनट में कोई नहीं कह सकता आप 5 मिनट में ये भी नहीं कह सकते जिनके साथ आप कई अरसे से रह रहे हैं कोई वाक़या हो जाता है आप ये भी नहीं कह सकते कि क्या मेरे बेटे ने ये काम किया सही क्या मेरी बीवी ने ये काम किया मेरे यानी 5 मिनट में अब आप देखिए इस वाक़े को अब लेते हैं हम एक नज़र इस नज़रिए से डालें कि वाक़या होता है और उसके फौरी 5 या 10 मिनट बाद टीवी चैनल्स पे एक धमाका ओपनिंग आती है और जोर से ब्रेकिंग न्यूज़ जनाब पाकिस्तान ने हिंदुस्तान की कश्मीर के ऐसे जगह पे निहत्ता मजलूम हिंदुओं को कत्ल कर दिया है तकरीबकारी ये पाकिस्तान की ये क्या थी ये उन्होंने जैसे कहते हैं हमारे यहाँ मदारी नहीं होते
جو چرن بیچتے ہیں یا کچھ دیکھیے اس طرح کے اینکرز ہوتے ہیں, اینالسٹ ہوتے ہیں, اور افسوس کے ساتھ کہنا پڑتا ہے کہ کیا ان کے جو جنرلز ہیں, جو فوجی ریٹائرڈ لوگ ہیں, ان کو بھی یہ شعور نہیں تھا فوری طور پہ پاکستان کیا سمجھ رہا ہے. اب آپ دیکھیں کہ 60 سال سے کشمیر کی باتیں کر رہا ہے ہندوستان, 5 لاکھ سے اوپر فوجی وہاں پہ لگا چکا ہے, اور بات کیا کر رہے ہیں جی, 5 آدمی آئے AK-47 سے. انہوں نے میرے خیال سے اس طرح سے سمجھا ہوگا کہ جیسے ہندوستانی فلموں میں ہوتا ہے نا کہ جناب 5 آدمی آتے ہیں اور جی اور پھر ایک گانا بھی آ جائے گا, پھر وہ جب یہاں سے تقریب کاری کر کے جائیں گے ایک ہیروئن بھی بیٹھی ہوگی ان کے لیے, اور وہ گانے پہ چرائز ہو رہے ہوں گے ان پہاڑیوں پہ. ایسے تو حقیقت نہیں ہوتا. اچھا, ہندوستانی قوم بڑی معصوم قوم ہے, ان کو بیوقوف ہمیشہ سے ہندوستانی حکومت بناتے گئی ہے. برین واش کیا گیا بیسیکلی, اتنے عرصے میں ان کا برین واش کیا گیا ہے. مسلمانوں کے خلاف ان کے ذہنوں کے اندر ایک چیز بٹھائی گئی ہے کہ یہ آپ کا دوست ہی نہیں ہے. بس یہ بات ہے, اصل بات یہ ہے. اور دیکھیں یہی بات کو لے کے ہر دفعہ وہ الیکشن کا کیمپین بھی بناتے. انہوں نے کبھی یہ نہیں بتایا کہ جناب ہم آپ کی غربت دور کر رہے ہیں, ہم ہندوستانیوں کے مسئلے مسائل حل کر رہے ہیں. وہ ساری دنیا میں کہتے ہیں کہ ہم بڑی سٹرونگ اکانومی ہے, مگر وہ یہ کیوں نہیں کہتے ہیں وہ کیپٹلسٹ ہے. کیپٹلسٹ مطلب 235 امیر ترین لوگ ہندوستان کے پورے ہندوستان کے پیسوں پہ قبضہ کر کے بیٹھے ہوئے ہیں, جس کی وجہ سے وہ کہتے ہیں کہ جناب ہمارا ملک ترقی کر رہا ہے. مگر اگر ان کی عوام کی ہم بات کریں, 1.5 بلین کی پاپولیشن جو ہے وہ غربت میں ہے. ان کے پاس رہنے کو گھر نہیں ہے, ان کے پاس صحیح معنوں میں زندگی گزارنے کو کوئی بھی سہولتیں نہیں ہیں, کھانے پینے کے لیے مسئلے. مگر پھر بھی وہ عوام اپنی محنت کرتے ہیں, صبح سے لے کے رات تک کوشش کرتے ہیں کہ اپنی روٹی روزی کما سکیں. اچھا, ان کے دلوں میں نفرتیں ڈالی جاتی ہیں ہر چیز میں, کچھ بھی ہوگا پاکستان کی وجہ سے ہوا. آپ دیکھیں کبھی یہ نہیں, اپنی فالٹ کبھی بھی پارلیمنٹ میں وہ ڈسکس نہیں کریں گے, کبھی بھی نہیں کریں گے. حالانکہ ان کے کچھ پارلیمنٹ میں جو اپوزیشنز میں آتے ہیں مختلف اور پارٹیز کے, انہوں نے کئی دفعہ کہا ہے کہ ہمارا مسئلہ ہندو مسلمان نہیں ہے, ہمارا مسئلہ پاکستان نہیں ہے, ہمارے اپنے مسائلوں کو لے کے ہندوستان کو کام کرنا چاہیے. مگر مودی صاحب نے ایک ایکسٹریمسٹ گروپ بنایا ہوا ہے, اسی سے تقریب کاری کرتے ہیں, اسی سے مسلمانوں پہ ظلم کرتے ہیں, اور جب کبھی بھی کوئی ایسا واقعہ ہوتا ہے آپ دیکھیں پاکستان پہ ڈالا جاتا ہے. میرے کہنے کا مقصد صرف یہ ہے کہ اگر آپ 5 لاکھ مودی صاحب, اگر آپ کے پاس 5 لاکھ سے اوپر فوجی, یعنی ایک فوجی کے اوپر بھی آپ پیسے خرچ کر رہے ہیں, تو 5 لاکھ فوجیوں پہ جو آپ پیسے خرچ کر رہے ہیں وہ اس لیے کر رہے ہیں کہ 5 آدمی آئیں اور معصوم مظلوم لوگوں کو مار کے چلے جائیں. جی ہاں, ہم پاکستان میں کہہ رہے ہیں کہ وہ معصوم ہوئے, ہم کہہ رہے ہیں پاکستانی کہ وہ مظلوم لوگ تھے جو مارے گئے. کیوں؟ کیونکہ تقریب کار کا ہمارے سے کوئی تعلق نہیں ہے. ہمارے تو مذہب میں بھی کہا گیا ہے کہ جو ایک انسان کو مارتا ہے وہ ساری انسانیت کو مارتا ہے. تو ہم پہ کیا الزام لگا رہے ہیں؟ اور ہم وہ قوم ہیں جو 9/11 میں جو واقعہ ہوا تھا, کیا وہ ہماری جنگ تھی؟ نہیں, انسانیت کی جنگ تھی, اس لیے ہم لڑے. ہمارے چھوٹے بچے شہید ہوئے اسکول کے اندر, ہم نے قربانیاں دی ہیں. ہم ہندو مسلمان تو دیکھتے ہی نہیں ہیں, نہ ہم یہ دیکھتے کہ یہ انگریز ہے, امریکہ ہے, پاکستان, کبھی بھی یہ چیزیں نہیں دیکھتا ہے کہ یہ امریکہ ہے, ہندوستان ہے یا کوئی بھی ملک ہے. پاکستان نے ہمیشہ کیا کہا؟ انسانیت. اچھا, جب کوئی بعض وقت کچھ لوگ ہوتے ہیں, میں کہوں گا کہ وہ چھوٹی نظر کے ہوتے ہیں, جو کسی کی انسانیت کو کمزوری سمجھتے ہیں. ہماری فوج میں ہمیشہ انسانیت کا مظاہرہ دکھایا ہے. آپ دیکھیں نا, ایک ہندوستانی بیچارہ مسئلے میں تھا, صومالیہ کے لوگوں کے قید میں تھا, ٹھیک ہے نا, اس کو رہا کرا کے ہمارے پاکستان نیوی لے کے آئی تھی, ہندوستان کے حوالے کیا تھا. آپ کو یاد ہوگا, ہندوستان کی تمام میڈیا کو بھی یاد ہوگا, اگر وہ بھول گئے تو ریپیٹ کریں, انٹرنیٹ پہ دیکھ لیں وہ ویڈیو, کہ ہمارے لوگ کہہ رہے تھے ہندوستان کے لوگوں کو آپ اٹھا کے لے کے آ رہے, وہ بھی پاکستان نیوی. ہماری طرف سے جواب کیا آیا تھا؟ ہم انسانیت میں بلیو کرتے ہیں. اچھا, جب یہ واقعہ تو ایک نہیں ہے, اور جو لوگ کہتے ہیں نا کہ پاکستان آرمی, میں آج آپ کو بتا دوں, امریکن فوج ایک دفعہ افریقہ کے اندر پھنس گئے تھے, وہ اپنے فوجی نہیں نکال پا رہے تھے, اور آپ سوچیں امریکہ
سب سے بڑی طاقت ہے, اور اس کو بھی آپ لوگ انٹرنیٹ پہ ضرور سرچ کر لیجئے گا. امریکہ پریشان تھا اس وقت, آپ کو پتا ہے وہ امریکن فوجیوں کو کون رہا کرا کے لے کے آیا تھا؟ پاکستانی فوجی تھے جو کہ وہاں سے امریکن فوجیوں کو جو ہاسٹیج ہوئے ہوئے تھے ان کو ریسکیو کیا اور لے کے آئے تھے. یعنی یہ پاکستان کی تاریخ رہی ہے. وہی مجھے ایسی کوئی واقعہ بتا دے جس کے اندر پاکستان نے تقریب کاری کی ہے. نہیں, پاکستان کا مسئلہ یہی ہوتا ہے جب کسی کی مدد کرنے جاتا ہے اسی کے اوپر الزام ہو جاتا ہے. دل کھول کے مدد کرتے ہیں لیکن پھر ریٹرن میں ہمیں یہی ملتا ہے کہ آپ کے اوپر الزامات لگ جاتے ہیں. اس دفعہ ہم نے کہا انف از انف. دیکھیں ہمارے سپہ سالار نے یہ کہا کہ جناب ہم آپ کو ابھی بھی کہہ رہے ہیں ہم نے زندگی میں ہمیشہ ڈیفینسو کھیلا ہے. کیوں؟ کیونکہ جنگ سے انسانیت کو نقصان پہنچتا ہے. بالکل. میں نے یہ نہیں کہا کہ ہندوستانیوں کو پہنچتا ہے یا پاکستانیوں کو پہنچتا ہے یا امریکن. جنگ سے انسانیت کو نقصان پہنچا ہے, انسان مرتے ہیں, تباہ کاریاں ہوتی ہے. آج بھی ہم فلسطین میں کیوں کہہ رہے ہیں, غزہ کے لیے ہم کیوں کہہ رہے ہیں کہ جناب وہاں پہ جنگ روک دیا جائے؟ کیونکہ انسان کو نقصان پہنچ رہا ہے. کیا ہندوستانی عوام میں سمجھتا ہوں وہ خود بھی جو شعور والے لوگ ہیں وہ نہیں چاہتے کہ جنگ ہو. وہ باقاعدہ آپ دیکھیں پنڈت جو کہ ہندوؤں کا ہوتا ہے اس نے جو سوال کیا ہے مودی صاحب سے کہ جناب مودی صاحب آپ کر کیا رہے ہیں. انہوں نے پنڈت صاحب کی, میں نے کوئی پنڈت نام یاد نہیں آ رہا مگر انٹرنیٹ پہ مشہور اس وقت وائرل ہوئے میں, انہوں نے کہا آپ تو ہمارے چوکیدار ہیں. اور یہ کیسا چوکیدار ہے کہ چوکیداری تو کر نہیں رہا, وہ اوپر جنگ کی, اور جب چوری کر کے چلا جاتا ہے کوئی تو چیخیں مار رہا ہے چوری ہو گئی چوری ہو گئی چوری ہو گئی. بھائی آپ کیا کر رہے تھے؟ تو بات یہی ہے کہ دیکھیں ہم, اچھا پاکستان کی اندرونی جب جتنے بھی ہمارے لڑائی جھگڑے ہو, ٹھیک ہے سیاسی لڑائی جھگڑے ہو, مگر یہ میں آج آپ پوری دنیا کو کھل کے بتا دوں ہم ایک ہو جاتے ہیں مصیبت کے وقت. یہ تو ہے. سیلاب آیا تھا, بالکل سارے پاکستانی ایک ہو گئے تھے. بالکل ٹھیک ہے جناب, زلزلہ آیا سب ایک ہو جاتے ہیں, پاکستانی ایک ہو گئے. ارے بیوقوف ہیں وہ لوگ جو ہمیں کمزور سمجھ رہے ہیں. ہم تو ایک ہیں, ہم جتنا بھی آپس میں لڑ لیں وہی بات ہے نا, جب گھر کے اندر آپس میں ماں باپ بھائی بہن لڑتے ہیں تو بعد میں ایک ہو جاتے ہیں. صحیح بات ہے. کوئی ان کے گھر پہ اگر حملہ کرے یا کوئی بھی کسی بھی فرد کو برا بولے تو پورا گھر ایک ہو جاتا ہے. ایسا ہی ہے سر. یہ جو اٹیک ہوا تو کیا واقعی انڈینز کے پاس اس کا کوئی ثبوت ہے؟ دیکھیں سب سے پہلی بات ہے کہ جو اٹیک ہوا ہے ابھی تک وہ آدمی پکڑے بھی نہیں گئے. ٹھیک ہے, اگر بھائی کوئی بھی اتنا بڑا واقعہ ہو جاتا ہے تو ان آدمیوں کو پکڑ لیا جائے. دیکھیں ہمارے ساتھ جو کھلے عام یہ آئے تھے ہوائی جہاز لے کے آئے, ہم نے تو ہوائی جہاز جب گرا ہمارے لوگ تو بھاگے تھے اس کو مارنے کے لیے. ہمارے لوگوں نے, فوج نے, آرم فورسز نے اسے پکڑا, تحقیقات کی, معلومات کی, چائے پلایا. اور دیکھ اس ٹائم ہم چاہتے ہیں ہم اٹیک کر سکتے تھے, ٹھیک ہے نا, ہم بہت سی چیزیں ان کو رکھ بھی سکتے تھے, مگر ہم نے کیا کہا ہمارا مسئلہ جو ہے نا اس وقت سرحدوں کا جو ہے نا صرف اتنا فرق ہے, صرف ایک ہاتھ ملانے کا. اگر آپ واغہ بارڈر پہ کھڑے ہو جائیں نا اور اپنا صرف یہ ہاتھ آگے کر دیں تو یہ ہاتھ آپ کا ہندوستان چلا جاتا ہے, اور اگر وہ اپنا ہاتھ آگے کر دے نا تو ان کا ہاتھ پاکستان میں آ جاتا ہے. صرف ایک ہاتھ کا فرق ہے, اور اس ایک ہاتھ کے فرق کو بڑا کرنے کے لیے مودی صاحب کی سرکار جو ہے سمجھ ہی نہیں رہی ہے. کیونکہ مودی صاحب کی سرکار امیروں کی سرکار ہے. ان کو جو فنڈنگ ہوتا ہے, میں نے آج بتا دیا کہ امیر چند ہیں وہاں پہ, بلینرز. آپ کہتے ہیں نا امبانی, ٹاٹا, یہ چند لوگ ہیں, اور وہی لوگ جو ہے کئی دفعہ فنڈنگ کرتے ہیں. آپ دیکھیں کئی دفعہ کرپشن کے کیسز آئے مودی کے خلاف کہ بھائی یہ جو لیے تھے کیا ہوا, کرپشن ہوا, پھر اس کو چھپا دیا جاتا ہے. تو یہ ساری چیزیں جو ہوتی ہیں وہ اپنے غریبوں کے بارے میں سوچ ہی نہیں رہے. ہماری حکومت جو ہے آپ دیکھیں نا غربت کے بارے میں سوچا, ہماری معیشت تو تباہ ہو گئی تھی. لوگ یہاں پہ نعرے لگا رہے تھے پاکستان تباہ ہو گیا, معیشت ختم ہو رہی ہے, پاکستان میں ڈالر نہیں رہا. مگر دیکھیں ہمارے حکومت, ہمارے لوگوں نے ہمت نہیں آ رہی. صحیح بات ہے. آخری ٹائم تک جب تک ٹی وی پہ بڑے بریکنگ نیوز آ رہے تھے کہ جناب ریزروز ختم ہو رہا ہے, بینکوں میں پیسہ نہیں ہے, ڈالر نہیں ہے, کیا ہوگا, پاکستان تو ڈوب گیا. آج پاکستان کے اندر خوشحالی آ رہی ہے.
60 سال کے اندر جو ہم نے انفلیشن کو مات دی ہے, ایگزیکٹلی ایسا ہی ٹھیک ہے, اور یہ میں خود نہیں کہہ رہا, یہ تمام لوگ کہہ رہے ہیں کہ اب دیکھیں نا, پہلے کہتے تھے ڈالر نہیں مل رہا, اب تو ہر جگہ ڈالر ملتا. وہ کہتے تھے جی 24% شرعی سود, یعنی کہ آدمی قرضہ لیتا تھا, کہتا تھا کیا کریں, کاروبار کروں, کیا کروں, 24% کہاں پہ لے آئے. آج ہم بات کر رہے ہیں کہ جناب, ہم بات کر رہے ہیں کہ جناب 11% پہ ہو جائے گا شرعی سود, کوئی کہہ رہا ہے 10 پہ ہو جائے گا, کچھ لوگ کہتے ہیں 10 سے بھی نیچے لاؤ, اور تیزی کے ساتھ اس حکومت نے کام کیا. اچھا پھر یہی فوج, ان کے کراچی کا حالات جو تھے, آپ لوگ بھول گئے, میرے خیال سے کوئی نہیں بھولا ہوگا, بوری بند لاشیں, مسئلے مسائل. کیا ہم نے کبھی اس ٹائم پہ کہا تھا کہ جی انڈیا کر رہا ہے؟ کیا کبھی ہم نے انڈیا کو جنگ کے لیے کہا تھا؟ ہمارے یہاں تو روزانہ تقریب کاریاں ہو رہی تھی, ہمیں مسجد میں جانا مشکل ہو گیا تھا, مسجد میں جاتے تھے بم بلاسٹ ہو جاتا تھا, کہیں بھی جاتے تھے, امام بارگاہ جائیں, مسجد جائیں, شاپنگ سینٹر جائیں, عید کی خوشیاں ہمارے لیے مسئلے مسائل تھی. ہم نے کبھی انڈیا پہ الزام نہیں لگایا. اور یہ ہماری پاک فوج کے بدولت اور ہمارے یہاں پہ حکومت اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل کے انہوں نے ساری تقریب کاری ختم کر دی اور کراچی کو ایک بہترین شہر بنا دیا. تو ہم نے تو بڑے مقابلے کیے ہیں. یہ ہمیں نہ سکھائیں کہ جناب کہ یہ 5 آدمی نہیں سنبھال سکتے. ہمارے یہاں تو روزانہ لوگ قتل ہوتے تھے, روزانہ فائرنگ ہوتی تھی, روزانہ ہم نماز پڑھنے جاتے تھے, معلوم پڑا کوئی بچہ شہید ہو گیا, ہمارے بچے اسکول گئے تھے نا, شہید ہو گئے. پھر بھی ہم نے کبھی کسی ملک پہ حملہ نہیں کیا, کیونکہ ہم انسانیت کو سمجھتے تھے. آج بھی ہم نیوکلیئر ویپنز کے ساتھ بیٹھے ہوئے ہیں, آج بھی ہمارے پاس ٹیکنالوجی ہے. دیکھیں اب وہ دور ختم ہو گیا جو کہتے تھے ہندوستان کے پاس 14 لاکھ فوجی ہے. اب ایک بندوق کی گولی جو ہے نا کافی ہوتی ہے. سر لیکن دونوں دیکھیں نیوکلیئر پاور ہے دونوں کے پاس, ٹھیک ہے, اور خدا نہ خواستہ اگر یہ جنگ چھڑ گئی تو دونوں کا ہی نقصان ہے, ظاہر ہے نیوکلیئر پاور ہے دونوں کے پاس. تو آپ کو کیا لگتا ہے کہ کتنا بڑا نقصان ہو سکتا ہے؟ دیکھیں ساری دنیا اسی چیز پہ پریشان ہے کہ ہندوستان کی حماقت کی وجہ سے ساری دنیا کو کوئی نقصان نہ ہو. اور یہ حماقت کیا کر رہے ہیں؟ حماقت یہ کر رہے ہیں کہ یہ ہمیں تیش دلا رہے ہیں, ہمیں غصہ دلا رہے ہیں, ہمارے آرم فورسز کو, ہماری عوام کو, صبر کو آزما رہے ہیں, ہمارے صبر کو آزما رہے ہیں. یہ بھول گئے ہیں کہ جناب یہ 2 ملک نہیں ہے, کروڑوں اربوں لوگوں کا اس کے اندر زندگی ہے. مودی صاحب آپ کی پارلیمنٹ میں چند لوگ ہوں گے, مگر پورے ہندوستان جو ہے نا وہ اس کا فیصلہ آپ کو کرنا ہے. جیسے ہمارے سپہ سالار ہے نا, کبھی یہ نہیں کہتے کہ صرف میرا ایک حد, وہ کہتے ہیں ہر پاکستانی میرا فوجی ہے. وہ بزنس مینوں کے ساتھ بھی بیٹھتے ہیں, وہ غریبوں کے ساتھ بھی بیٹھتے ہیں, وہ فوج پہ پہاڑیوں کے پاس جا کے وہاں پہ جا کے برف میں کھانا بھی کھاتے ہیں. کیوں؟ کیونکہ ان کو درد ہے, وہ صرف ایک فوج کو لے کے نہیں بیٹھے. اور اسی طرح ہمارے سیاستدان جو ہے نا سب کے ساتھ مل کے چلتے ہیں. اور پھر آپ لوگ جو ہے انٹرنیٹ پہ ہمارے سپہ سالار یا ہمارے سیاستدانوں کے خلاف میمز بنا کے ہمارے بچوں کے دماغوں کو خراب کرتے ہیں. سر وہاں پہ تو میں نے یہ بھی سوشل میڈیا پر چیزیں چل رہی ہیں دیکھا ہے کہ وہاں پہ انہوں نے 16 پاکستانی چینلز بین کر دیے, ٹویٹر بین کر دیا. ہمارے ایکٹر ایکٹریسوں کے ٹویٹر اکاؤنٹ سے ڈرتے ہیں. مطلب حد ہو گئی, سب کو بین کرتے جا رہے, تو مطلب اس سے کیا ہوگا؟ دیکھیں بات یہ ہے کہ وہ سمجھ رہے ہیں کہ چیزیں جو ہے نا دنیا کو نظر نہیں آ رہی ہیں. ایسا ہو نہیں سکتا. سورج جب نکلتا ہے تو روشنی کا پتہ تو سب کو ہوتا ہے. آنکھ بند کرنے سے آدمی یہ نہیں کہہ سکتا نہیں جی ابھی تو رات ہو رہی ہے. تو بیوقوفی ہے یہ. ابھی بھی ہوش کے ناخن لیں. دیکھیں یہ 10 دن گزر گئے, ٹھیک ہے نا, اور ہم ان کو ہر جگہ پہ ان کے اندرونی فورسز میں تبدیلیاں کیوں آ رہی ہیں؟ یہ کیوں نکال رہے ہیں, نئے لوگوں کو لا رہے ہیں؟ کیونکہ ان کے اپنے لوگ کہہ رہے ہیں کہ سر بیوقوفی مت کریں, پاکستان کے پاس ایک سے ایک ٹیکنالوجی ہیں, اور یہ پاکستانی لوگ ہیں خدا کی قسم, چاہے وہ ہندو ہو, سکھ ہو, مسلمان ہو, سب اپنے آپ کو پاکستانی سمجھ کے آتے ہیں. بالکل آتے ہیں, اور جب اللہ اکبر کا نعرہ لگتا ہے تو پھر تو آگے کوئی ٹک بھی نہیں سکتا. دیکھیں ہمارا جذبہ ہے,
اگر جذبے کو بھول گیا ہے تو دوبارہ دیکھیے گا شارجہ والا میچ جو جاوید میاداد نے کھیلا تھا. ایگزیکٹلی. اگر آپ جذبے کی بات کرتے, آپ تو اپنے کرکٹروں کو ہمارے پاس نہیں بھیجتے. آپ کیا بات کر رہے ہیں کہ ہم فوجی لڑیں گے؟ آپ کو تو اتنا خوف ہوتا ہے. ہم بہادر لوگ ہیں, ہم نے کہا بھیجیے اپنے کرکٹروں کو, ہم ان کی حفاظت کی ذمہ داری لیتے ہیں. آپ کے پاس کیا ہے؟ سر ویسے عوام کی اگر بات کی جائے, جیسے آپ نے پہلے بھی کہا کہ وہاں کی عوام بہت معصوم ہے, عوام تو عوام ہے. دیکھیں میں نے ظاہر ہم لوگ کبھی گئے نہیں, ٹھیک ہے, لیکن یہ ہے کہ سوشل میڈیا سے انٹریکشنز ہوتی ہیں, کامنٹ سیکشنز میں جاتے ہیں, جب کوئی ایسی چیز ہوتی ہے ٹرول کر رہی ہوتی ہے تو پوری دنیا وہاں پہ کامنٹ کر رہی ہوتی ہے, ٹھیک ہے نا. لیکن کچھ چیزیں میری نظر سے جو گزری, وہاں کی عوام نہیں چاہتی کہ جنگ ہو, وہاں کی عوام یہ نہیں چاہتی کہ بدامنی پیدا ہو, وہاں کی عوام امن چاہتی ہے, جی, جیسا کہ ہم لوگ چاہتے ہیں کہ امن ہو, امن, شانتی ہو. جی, وہاں پر بھی یہی لوگ چاہتے ہیں, اور یہی ان کا پیغام ہے کہ بھائی آپ لوگ مس انڈرسٹینڈنگس کو ختم کریں, اصل جو مطلب گنہگار ہے اس کو پکڑیں. آپ یہ نہ کریں کہ ایک دوسرے کے اوپر الزامات لگائیں. ہم تو اس گناہگار کو ہم خود گولی مار دیں گے. ہاں, میں آپ کو بتا دوں, پاکستان خود اسے مارے گا. کیونکہ پاکستان نے آج تک جتنے تقریب کاروں کو مارا ہے وہ پاکستانی ہی تھے. تقریب کار امریکہ کا دشمن تھا, مارا کس نے؟ ہم نے مارا ہے. یہی ہمارے خواجہ آصف صاحب کہہ رہے ہیں, یہی ہمارے بلاول صاحب کہہ رہے ہیں کہ بھائی دیکھیں ہم ٹیررسٹ کے خلاف ہیں, کیونکہ ٹیررسٹ نے سب سے زیادہ جو نقصان پہنچایا ہے, میں آج آپ کو بتا دوں, وہ پاکستانیوں کو پہنچایا ہے. بدنام پاکستانی یوز کرتے ہیں نا جی, پاکستان کا نام. پاکستانیوں کو بدنام کرتے ہیں, ٹھیک ہے نا, اور اس کے بعد پھر آ جاتے ہیں الزام تراشی کرنے. میں آج بھی کہتا ہوں دیکھیں, پاکستانی عوام, ہندوستانی عوام, پاکستانی فوج, پاکستانی حکومت امن چاہتی ہے دنیا بھر کے اندر. صحیح بات ہے. ہم نے کبھی کسی سے لڑنا ہی نہیں ہے. آج ہم چائنا کی بات کرتے, چائنا ہمارا دوست کیوں ہے؟ ہندوستان دیکھیں کبھی چائنا سے لڑ رہا ہے, کبھی پاکستان سے لڑ رہا ہے, کبھی کینیڈا سے لڑ رہا ہے. بن ہی نہیں رہا نا جی, وہ تو ان کے کسی اپنے سے. سردار جی جو ہے, ہم تو سکھوں کو بھی کہتے ہیں آئیں جی, آئیں, ہاں. ان کے لیے کیسا اہتمام کیا ہم نے. ابھی تو مطلب سکھ جو ہمارے بھائی ہیں انہوں نے بھی تو ایک انٹرویو دیا ہے نا, کہ ایک مطلب سوشل میڈیا پہ کہ ہم پاکستان کے ساتھ ہیں, اگر کوئی اس طرح کا معاملہ ہوا تو ہم پاکستان کا ساتھ دیں گے. دیکھیں ان کو چاہیے کہ اپنی غربت کو ختم کریں. وہ کہنا بڑا آسان ہے کہ ہم چوتھے نمبر پہ سب سے بڑی اکانومی بن رہی ہے. دیکھیں ملک وہ ترقی, میں اس ملک کو ترقی کہوں گا جہاں کا ہر انسان کے پاس روٹی کپڑا مکان ہو اور خوشحال زندگی گزار رہا ہو. میں کہتا ہوں ہندوستان بہت خوش ہے. ہندوستان کے آپ کسی بھی ملک چلے جائیں, آپ کسی بھی شہر چلے جائیں, سب سے بہترین شہر جو ہم کہتے ہیں, دنیا کہتی ہے ممبئی, گٹر اور نالوں میں لوگ رہ رہے ہیں. آپ وہاں پہ لوگوں کو سینیٹیشن اور سینیٹری کا کوئی آپ کے پاس کوئی انتظام نہیں کچھ بھی نہیں ہے, کچھ بھی نہیں. اللہ معاف کرے, وہاں پہ آج بھی برے حالاتوں میں لوگ رہ تو رہے ہیں. پھر آپ دیکھیں نا, وہاں پہ 150 کروڑ 200 کروڑ کا فلیٹ مل رہا ہے, تو کیا ادھر کی ساری عوام ہے؟ نہیں, چند مخصوص لوگوں کو امیر دکھا کے, جیسے چند فلموں کے اندر چند ہیرو ہیروئن آتے ہیں, تو آپ کیا سمجھتے ہیں پورا ہندوستان سلمان خان بنا ہوا ہے؟ بیچارے دبلے پتلے کمزور سے لوگ ہیں, پریشان ہیں اپنے کھانے کے لیے, پریشان ہے کہ رات کو کس طرح سے رات گزاریں گے. صبح اٹھتے ہیں تو پریشان ہوتے ہیں کہ اپنے بچوں کے لیے کس طرح سے انتظامات کریں گے زندگی کے, تعلیم کے, بہت سی چیزیں. ہمارے یہاں بہت سی چیزیں ہیں نا, پوری دنیا کو انڈیا دکھاتا ہے ایک فلم کی انداز سے, فلم کے انداز سے دکھاتا ہے. آپ گنتی پہ دکھاتا ہے کہ جناب ہماری جی ڈی پی بہت اچھی ہو رہی ہے, ہم گنتی پہ دکھاتا ہے ہم دنیا کی چوتھی طاقت ہے, گنتی پہ دکھاتا ہے ہمارے پاس سب سے بڑی فوج ہے. آپ کے پاس سب سے بڑی فوج ہے, پھر بھی آپ ایک کشمیر میں جا کے فیصلہ نہیں کر سکتے. آپ کے پاس سب سے بڑی فوج ہے, پھر بھی آپ کے پاس لوگ آتے ہیں, 5 آدمی مار کے چلے جاتے ہیں, اور وہ اس علاقے میں جہاں پہ مندر ہیں, جہاں پہ لوگ آتے ہیں, شیو کا مندر بڑے مشہور مندر ہیں, وہاں پہ لوگ جاتے ہیں. آپ کو تو سب سے پہلا تو سوال یہ ہونا چاہیے کہ وہاں پہ اتنی ساری چیک پوسٹ, ٹھیک ہے, ہر چیک پوسٹ سے وہ بندہ گزرا ہوگا. پہلی بات, اگر پاکستانی تھا تو پاکستانی کو آپ نے اسے پکڑا کیوں نہیں؟ پہلی بات تو یہ.
اتنی ساری چیک پوسٹوں سے بھی تو وہ کلیئر ہو کر گیا ہے نا. اٹ مینس کہ ان کا اپنا ہی بندہ ہو سکتا ہے جو ایک دم کلیئر ہو کر گیا. پاکستانی ہوتا تو آپ تو ایک دم وائی ویلا نہیں مچا لیتے اس وقت. ارے یہ انسان تو چھوڑے, کبوتر آتا تھا تو آپ بولتے تھے کبوتر جو ہے پاکستان سے آیا. ہاں, جب آپ کبوتر دیکھ سکتے ہو تو وہ کیوں نہیں دیکھا پھر؟ وہ 5 آدمی آپ کو نظر نہیں آئے. تو مجھے تو حیرت ہوتی ہے, لوگ کہتے ہیں ہماری انڈیا کی انٹیلیجنس بہت اچھی ہے, انہوں نے کبوتر تک کے پکڑ لیا. بھائی آپ کیا کر رہے ہیں, آپ کبوتر پکڑ لیں گے ٹھیک ہے نا, مگر انسان نہیں پکڑ سا رہے. اور پھر میں دوبارہ سے کہوں گا, آپ الزام پاکستان پہ لگا رہے ہیں. اور پھر خدا را میں سمجھتا ہوں اتنا اچھے آپ کے اداکار ہیں, مگر ٹی وی اینکرز تو ایسے اداکاری کر رہے تھے جیسے میں کہتا ہوں کہ وہ ہمارے یہاں پہ 3rd کلاس ایکٹر بھی ایسا نہیں کرتا. جناب یس وائی وونٹ یو, یہ کیا ڈرامہ ہے. یہ بہت زیادہ ایکسائٹڈ ہو جاتے ہیں جب. ایکسائٹڈ نہیں تھا, یہ ڈراماٹائز ہیں. لیکن آپ آئیے بیٹھیے, آپ ہمارے ساتھ بیٹھے, میں دعوت دیتا ہوں تمام انڈین چینلز کے لوگوں کو, آپ آئیے بیٹھے آرام سے, پہلے ہماری بات سنیں, ہم آپ کی سنیں گے, پھر ایک نتیجے پہ نکلتے ہیں. either convince me or get convinced. ہاں صحیح بات. ہمارا آرگیومنٹس نہیں ہوتا, ہم کہتے ہیں یا ہمیں کنونس کر لو یا ہمیں آپ کو کنونس کرنے دو. صحیح بات. آرگیومنٹس پہ کیا ہے, آپ فیکٹس اینڈ فگرز پہ آ جائیے. آرگیومنٹ سے تو بات اور زیادہ خراب آپ نے کیا اٹھا کے بیچارے بیمار لوگ جو ہسپتالوں میں تھے ان کو کہا کہ ویزا بند کر دیں گے, بیمار لوگ چلے گئے. جن کے رشتہ دار تھے بڑے مشکلوں سے پیسے جمع کر کے, کسی نے 20 سال بعد کوئی اپنے بھائی کو دیکھ رہا تھا, کوئی 30 سال بعد اپنے رشتہ دار کو دیکھ رہا تھا. میاں بیوی جو ہے, بیوی اگر ہندوستانی ہے, میاں پاکستانی تھے, بچے پیدا ہوئے, وہ پریشان. آپ نے کیا کیا ہے؟ مجھے یہ بتائیے کہ اتنے سارے لوگوں کو جو وہاں سے ہندوستان سے نکال کے پاکستان بھیجنے کی جو تیاری کی گئی ہے, تو ہم لوگ کس طرح سے تیار ہیں ان کو ویلکم کرنے کے لیے؟ ہمارے پاس کیا ایسی چیزیں ہیں جو اگر وہ یہاں پر آئیں تو ہم ان کو کس طرح یہاں پہ ایڈجسٹ کریں گے؟ دیکھیں, ہم چاہتے ہیں کہ ہندوستانی سرکار کو سمجھائیں کہ عقل کے کام کریں. ٹھیک ہے, ہمیں تو افسوس ہوتا ہے کہ جب اس قسم کے بیانات ہندوستان سے آتے ہیں ہمیں کوئی خوشی نہیں ہوتی ہے, ہمیں افسوس ہوتا ہے. ہم یہاں ایک قدم آگے بڑھا رہے ہوتے ہیں کہ ہم ایک دوسرے کے ساتھ مل کے چلے. ایسٹ جرمنی ویسٹ جرمنی جو دشمن تھے وہ مل گئے, دنیا بھر میں لوگوں نے دشمنیاں ختم کر کے انسانیت کو بہتر کرنا چاہ رہے ہیں. آپ جو ہے اس وقت دیکھیں نا, ہندوستان کی میں بات کر رہا ہوں کہ ہندوستانی عوام جو ہے آپ لوگ سمجھ ہی نہیں رہے. آپ لوگوں کو چاہیے کہ اپنے سرکار سے پوچھیں, آپ لوگ پوچھیں نا کہ بھائی آپ کو کیا مل رہا ہے. وہی بات ہے کہ کسی کا 100 روپے میں آپ کو دے دوں اور آپ کے 1 روپیہ گم ہو جاتے اور آپ بیٹھ کے ہزاروں روپے خرچ کر رہی ہیں اس 1 روپے کو ڈھونڈنے کے لیے. ہندوستان کی وہی مثال ہے کہ 1 روپے ڈھونڈنے کے لیے 1000 روپے خرچ کر رہے ہیں, اور بولا آپ کے گمے کتنے, بولے 100 روپے. آپ پوری عوام کو دیکھیں, آپ دنیا کو دیکھیں. پاکستان کے پاس سب کچھ ہے, آج میں آپ کو بتا دوں, اور پاکستان کو کمزور سمجھنے والے بیوقوف لوگ ہیں. ایک پاکستانی جذباتی آدمی ہے. ملک کی بات جہاں پہ آتی ہے نا, یہ خوش فہمی میں نہیں رہنا کہ ہم پاکستانی الگ الگ ہیں, چاہے وہ سندھی ہو, پنجابی ہو, بلوچ ہو, پٹھان ہو. جو آپ لوگ بلوچستان میں کر رہے ہیں نا, اس کے باوجود میں آج آپ کو بتا دوں میرا ایک بچہ بلوچستان کا ہے نا, اگر جنگ ہو جائے نا آپ کے خلاف لڑے گا. ایک بچہ. نہ آپ سندھ کو کبھی کمزور سمجھیے گا. جی ہاں, اگر آپ سندھ کو کمزور سمجھیں تو آپ بھول ہے آپ کی. یاد کریے گا اس وقت کو جب انڈیپینڈنس ہوا تھا, آپ ٹرین نہیں چلا سکتے تھے سندھ کے درمیان میں. ہمارے سندھی لوگ تھے جو کہ فوجی نہیں تھے, مگر آپ کی ٹرین نہیں چلتی تھی. آپ ہم سے پوچھتے تھے, ہم اجازت دیتے تھے تو آپ کی ٹرین چلتی تھی. یہ وہ سندھی قوم ہے. اور پنجاب کی بات کر رہے ہیں تو یاد دلا دوں, آپ کے ٹینکوں کو ہمارے عام آدمیوں نے اپنے سینوں پہ بم مار کے باندھ کے لیٹ گئے تھے. آپ کی ٹینکیں جو ہے نا ختم ہو گئی تھی, پھر جو ہمارے فوجی آئے وہ سبق سکھایا آپ کو کہ آپ پھر کبھی مڑ کے نہیں آئے. یہ پاکستانی ہیں ہم لوگ. ہم کہیں پہ بھی ہوتے ہیں ہم محبت کرتے ہیں. ہم جہاں پہ بھی جاتے ہیں, دیکھیں چاہے وہ امریکہ میں ہو, جاپان ہو, چائنا ہو, کہیں پر بھی ہو, ہم محنت کر رہے ہیں, ہم اپنی پہچان بنا رہے ہیں, ہم محبت کا پیغام دیتے ہیں. مگر افسوس یہ ہوتا ہے کہ ہندوستان کے چند لوگ, اور یہ میں آپ کو بتا دوں ان کے ایکسٹریمسٹ لوگ ہیں, ہندوستانی اچھے لوگ ہیں,
پاکستانیوں سے محبت کرتے ہیں وہ. چند لوگ ہیں سر جن کی وجہ سے سارے مسئلے مسائل اور پیدا افسوس ہوتے ہیں. کی بات یہ ہے کہ ان چند لوگوں کی منوپلی ان کے شریف لوگوں کو دبانا, ووٹ حاصل کر کے. اب ووٹ کس طرح سے حاصل کیا جاتا ہے؟ آپ دیکھیں نا, لوگوں کو پہلے ہندو مسلم کے نام پہ لڑوایا جاتا ہے. اگر نہیں لڑے, آپ دیکھیں موڈی صاحب کا بہار میں جو الیکشن ہے اس کا کیمپین کیا ہے؟ کیا بہار میں, گجرات میں وہی جا کے بول رہے ہیں کہ جی آپ کے ہم زندگی کو بہتر کر رہے ہیں, آپ کو گھر دے رہے ہیں, آپ کو بنگلے دے رہے ہیں, آپ کو زمینیں دے رہے ہیں, آپ کو. ان کا کیا ہے جا کے, جناب ہم ہندوؤں کے لیے ہندوستان ہے. یہ کیا ہے؟ پھر آپ وہاں پہ جا کے مسلمانوں کو بولتے ہیں یہ پاکستانی آپ کے دشمن ہیں. اب ہمارے مسلمانوں کو بھی وہ غلط باتیں بتاتے ہیں, ہندوؤں کو بھی غلط بات بتاتے ہیں. ہم کسی انسان کے دشمن نہیں ہیں, چاہے وہ مسلم ہو, چاہے ہندو ہو, کرسچن ہو, ہم انسانیت کے لیے لڑتے ہیں. بالکل ایسا ہی ہے, اور انسانیت کے لیے ہی کام کرتے ہیں ہم لوگ, بالکل یہی आहे. पर जेके ग़लति फ़हमियूं आहिनि, जेके कशीदगियूं हली रहियूं आहिनि बॉर्डर्स ते, असांजा जवान हर वक़्तु अलर्ट आहिनि ऐं असांजा जवान यकीन कयो निंड बि नथा कनि, हर वक़्तु पहरेदारी में, त असां सुकून सां रहूं. हमारे जवानों के अंदर जो जज्बा है ना सर, मैं कहती हूँ वो मुझे कहीं नज़र नहीं आता. میں آج آپ کو بتا دوں, میں ایگزیجوریٹ نہیں کر رہا ہوں. ایک پاکستانی ہے نا, ان کے 100 فوجی کے برابر ہے. ایک پاکستانی فوج کا آدمی. دیکھیں ہمارے یہاں فوج میں جو ہے نا, میں آپ کو بتاؤں, تمام ٹریننگ دی جاتی ہے. ہاں ٹھیک ہے, ان کے یہاں, ہمارے یہاں ہم فوج میں کہتے ہیں ایجوکیٹڈ کوالیفائڈ. ایجوکیٹڈ کوالیفائڈ کا مطلب ہے یعنی کہ وہ تعلیم, جس کی ڈگری جو وہ لے رہا ہے وہ تعلیم اس کو پتہ ہوتی ہے. اگر ہم فوج کی بات کرتے ہیں, چاہے وہ کسی بھی فوج سے تعلق رکھتا ہو, آپ ایئر فورس کی لے لیں, نیوی کی لے لیں, آرمڈ فورسز لے لیں, یہاں تک کہ جو ہمارے جو تھوڑے دوسرے بھی ہمارے جو فوجی ہیں, جیسے رینجرز ہو گئے, دوسرے ہو گئے, ہمارے سویلینز ہو گئے, ہم سب کیا کہتے ہیں, ہم سب بات کر رہے ہوتے ہیں, ہم طاقت کی بات نہیں کرتے, ہم انسانیت کی بات کرتے ہیں. ہم ٹھیک ہے, ہم دولت کے لیے ساری دنیا جا رہی ہے, ہم بھی جا رہے ہیں, ہم کامیاب ہونے جا رہے ہیں, ہم چائنا سے کام کر رہے ہیں, ہم رشیا سے کام کر رہے ہیں, ہم تمام لوگوں سے, ہم ہندوستان سے ہم نے واگا بارڈر کھولا تھا, ہم کام کریں. اور دیکھیں ہمارا دماغ اور ان کے دماغ میں فرق دیکھیں. انہوں نے کہا کہ ہم پانی روکیں گے, ہم نے تو صرف ایئر سپیس بند کر دیا, اور اس کا وہی بات ہے نا سر, یہ اس سے پھر نقصان کس کا ہوا؟ ایئر سپیس نہ دینا, اور پھر یہ نقصان کس کا؟ ہندوستان کا نقصان ہوا, ہندوستان کی اپنی بیوقوفی کی وجہ سے. مجھے یہ بتائیں, ابھی بارشوں کا موسم آئے گا ہندوستان میں, بے تحاشا بارشیں, گرمی کی وجہ شروع ہو گئی ہیں, گرمی کی وجہ سے برف پگھلیں گے. یہ پانی کو کیا اپنے الماری میں بند کر سکتے ہیں؟ ڈوب جائیں گے, یہ سیلاب آ جائے گا ہندوستان میں. سر ابھی دیکھیں, سب سے پہلے جو بارشیں شروع ہوتی ہیں وہاں پہ کیرلا میں سٹارٹ ہو جاتی ہیں, اور کیرلا کے اندر اس وقت برساتی مانسون سٹارٹ ہو چکا ہے, اور وہ پانی جمع ہو کر اب سوچیں آپ کے کتنی بڑی تباہی لا سکتا ہے وہ. دیکھیں یہ جو ہے نا, یہ جذباتی ڈائلاگ ہوتے ہیں کہ ہم بند کر دیں گے, تم لوگ پیاسے رہے. کوئی پانی کی ٹینکی ہے, کوئی نل ہے کہ ہندوستان نے بند کر دیا؟ سر اس بات پہ بھی سنتاس معاہدے کے اوپر بھی ضرور بات کریں گے, لیکن یہاں پہ ایک بریک لے لیتے ہیں. بریک جو بھی وقت ہوا ہے جلدی حاضر تھا. तव्हांखे भलीकार कंदासीं रंगनि भरी शाम में. ऐं अॼु जो जेको मां तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां त असांजो टॉपिक थोरो डिफरेंट आहे. असां करंट अफेयर्स ते बि ॻाल्हाए रहिया आहियूं, ऐं ॿ लोहे वारे धरणे जे हवाले सां बि असांजी ॻाल्हि ॿोल थींदी. सो हींअर असांखे जॉइन कयो आहे हुमा अब्बासी, जेके एडवोकेट आहिनि सिंध हाई कोर्ट में ऐं सोशल एक्टिविस्ट बि आहिनि.
उन खां अलावा असां सां गॾु अमर हसी पंवर बि हिते मौजूदु आहिनि, एडवोकेट हाई कोर्ट, ट्रेजरर कराची बार एसोसिएशन, सो ॿिन्हिनि खे भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो भाउ, ठीकु आहियो? अल्लाह सां करम आहे, तव्हां ॿुधायो ठीकु अस्सलाम आहियो? वालेकुम हुमा, कीअं आहियो? मां ठीकु आहे, तव्हां ॿुधायो? अल्हम्दुलिल्लाह मां बिल्कुलु ठीकु आहियां। तव्हां सां मुंहिंजी कचेरी थींदी थोड़ी देर में थींदी। असांजा जेके आहिनि हिते नदीम बाकी साहब भी हिते मौजूद आहिनि। सो सर, आपसे जो बात हम कर रहे थे ब्रेक से पहले कि पानी के ऊपर बात हो रही थी और सिंध तास मुआहदे के ऊपर हमें थोड़ा सा बताइए कि ये जो मुआहदा इन्होंने ख़त्म किया तो वो कहाँ तक बात पहुँची है अभी? देखिए, ये बहुत साल पहले की अगर हम बात करते हैं 1970 से पहले ये इसी किस्म के मसले मसाइल हो रहे थे। लोग हिंदुस्तान से कह रहे थे कि जनाब हम पानी रोक देंगे, हम ये कर देंगे, वो इस तरह। तो उस वक्त भी जवाहरलाल नेहरू साहब को समझाया गया कि जनाब देखें, ये एक तो जो इंटरनेशनली पूरी दुनिया के अंदर जो कानून बनते हैं उसके तहत आप किसी का पानी नहीं रोक सकते हैं। सही बात है। ठीक है, जो कुदरत की निज़ाम की जो चीज़ें हैं दुनिया भर में, हवा, पानी, इन चीज़ों को कोई नहीं रोकता। ये कुदरत है, ये अल्लाह की देन है। मगर उसके बावजूद हिंदुस्तान हमेशा से कोशिश और इस ख्वाब में रहा कि हम पाकिस्तान का पानी बंद कर देंगे। अच्छा, इसकी गारंटी वर्ल्ड बैंक ने भी ली थी और उस वक्त वो माहदे पे बैठे, उन्होंने दस्तखत किया कि जनाब ठीक है। अच्छा, इसके लिए देखें उनको भी फ़ायदा है। अगर ये पानी का रुख रोकते हैं तो सैलाब आ जाएगा, उनके गांव देहात शहर डूब जाएंगे। आज भी इस दौर के अंदर अगर हम बात करें, सन 2000 से लेके सन 2025 में आ गए हैं, हिंदुस्तान कई दफ़ा पानी में डूब चुका है, ज़लज़ले आ चुके हैं, सैलाब आ चुका है। क्यों? क्योंकि जोग्राफिकली इन्वायरमेंट को अगर हम बात करें, इन्वायरमेंट पे स्टडी करें तो ज़मीन अपनी जगह बदल रही है। इन्वायरमेंट के ऊपर लोग काम कर रहे हैं, पोल्यूशन के ऊपर लोग काम कर रहे हैं। लोग कह रहे हैं कि अब जितनी गर्मियाँ आ रही हैं, बर्फ़ पिघल रहे हैं, लोग आने वाले दिनों में पूरी दुनिया के अंदर इसका इफ़ेक्ट आएगा। तो ये वो जो बच्चों वाली बात होती है कि मैं ऊपर से बिल्डिंग का जो है ना वाल बंद कर दूंगा, तुम्हारे फ्लैट में पानी नहीं आएगा। तो कोई टैंकी बिल्डिंग के ऊपर नहीं लगी हुई है हिंदुस्तान के। मेरे ख्याल से अफसोस से कहना पड़ता है कि वो उनके सियासतदानों को ये समझ रहे हैं कि बिल्डिंग के ऊपर है कोई टैंकी है, वाल बंद कर देंगे, पानी नहीं जाएगा। और वाल बंद भी करेंगे ना तो पानी अगर पंप चढ़ाओगे तो फिर पानी ऊपर से भी गिरेगा। सही बात है। तो बात ये होती है कि बात करनी है, समझदारी की करनी है। देखिए, हमारे यहाँ अगर वो बात करते हैं ना, मैं हमेशा कहता हूँ पॉपुलेशन पे नहीं जाओ। हमारा एक वकील उनके 100 वकील के बराबर। सही बात है। हमारा एक फौजी उनके 100, क्योंकि हम बात करते हैं क्वालिटी पे। अच्छा, अगर वो समझ रहे हैं हम बड़ी बोल रहे हैं तो एक और मिसाल दूंगा। जापानी लोग देख लें, जापानी लोग, एक जापानी होता है और वो इतने बड़ी वो कोई बिल्डिंग बना लेगा, एक जापानी होगा कोई इन्वेंट कर लेगा। क्रिएटिव माइंड्स है। हमारे, फिर मैं मिसाल दूंगा, जापान के अलावा जितने भी आप देख लें, कोरिया देख लें, मुख्तलिफ मलेशिया देख लें, मुसलमान मुल्क हैं, हम लोग क्रिएटिव लोग हैं। हमारा दिमाग इसलिए नहीं जा रहा है कि जनाब हिंदू मुस्लिम करके लड़वा दें। हमारा दिमाग इसलिए नहीं जा रहा है सोशल मीडिया के ऊपर आप करें, क्योंकि खुद आप लोग काफ़ी अरसे से सोशल मीडिया के थ्रू हमारे बच्चों के दिमागों को खराब करते रहे। आज आपको खुद डर लग गया, आपने हानिया आमिर का जो है ना अकाउंट बंद कर दिया। मायरा खान का भी बंद कर दिया। आपने उसका मायरा खान का अकाउंट बंद कर दिया। अरे क्या आप इतनी बड़ी मुल्क के। सर, ये बताइए कि जो मीम्स चल रही है उनको कैसे देख रहे हैं आप? जो मतलब हमारे पाकिस्तान के अंदर सोशल मीडिया पे मीम्स चल रही हैं कि हिंदुस्तान ने धमकी भी ऐसी आवाम को दी है जंग की, जो अपनी ही शादी में खुद फायरिंग करते हैं और दूल्हा जेल चला जाता है। देखिए, हम जो मीम्स भी बना रहे हैं ना, हम उनको ये बता रहे हैं, पैगाम दे रहे हैं कि देखो हमें बुज़दिल ना समझो, ठीक है ना। हम लोग अमन पसंद लोग हैं। हमारे जज्बात को छेड़ोगे तो फिर हम मजबूरी के तहत, फिर जब हम आप पे हमला करेंगे ना, तब आपसे तो बर्दाश्त भी नहीं होगा। सही बात है सर, आपसे मगर हम हमला करना नहीं चाहते। हमने हाँ। कभी भी जिंदगी में हमले का नहीं सोचा। हम तो अक्सर कहते हैं हमें ना छेड़ो। मैं तो कहता हूँ क्रिकेट के मैच को मद्देनजर रखो। जब क्रिकेट का मैच होता है पूरा पाकिस्तान एक होता है, ऐसा ही है, ना कोई हिंदू होता है, ना क्रिश्चियन होता है, ना पंजाबी, ना सिंधी, ना बलोची, ना पठान। हम सब कह रहे हैं पाकिस्तान जीतेगा। क्या हम एक है?
वी आर वन नेशन। हमें आपसे बात करते हैं मज़ीद भी सर, अभी हम अपने थोड़े दूसरे गेस्ट को भी टाइम ने त मां तव्हांखे ॿुधायां व्यूवर्स हुमा अब्बासी जे हवाले सां त बबरलोए में जेको धरणो थियो पहिरें ॾींहं खां आख़िरी ॾींहं ताईं उन धरणे में हुयूं ऐं उन्हनि सां अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं उन हवाले सां। कीअं आहियो हुमा? ॿीहर थी तव्हां खां पुछां। ठीकु आहे? मां ठीकु आहियां, तव्हां ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, तव्हां पहिरें ॾींहं खां वठी धरणे में हुयो त न विसरंदड़ कुझु वाक़िया जेके तव्हांजे अखियुनि आॾो गुज़रिया हुजनि, जेके तव्हां असां सां आवाम सां शेयर करणु चाहियो बबरलोए जा? बिल्कुलु, अमर हसीब साहब बि असां सां गॾु हुयो इन सॼे टेन्योर में, छो त असांजी हिकिड़ी म्यूचुअल प्लैनिंग्स हुयूं त असां ही बबरलोए जो धरणो आहे हिकिड़े अनलिमिटेड टाइम ताईं ऑर्गेनाइज़ कंदासीं जेसि ताईं असांखे नोटिफिकेशन वापसि नथो मिले। हाणे अगरि तव्हां कराची खां बबरलो निकिरो त एॾो वॾो डिस्टेंस न आहे, पर असां जॾहिं हितां खां हाई कोर्ट खां निकितासीं 2 बजे त असांखे पूरो ॾींहुं लॻी वियो। असां ॿिए ॾींहुं वञी 9 बजे 9:08 ते एग्ज़ैक्टली बबरलो ते लथासीं। रीज़न इहो हुयो त असां जितां गुज़रूं पिया त चपे चपे ते सिंध जे माण्हुनि असांजो इस्तक़बाल कयो, गुलनि सां, अजरकनि सां, हारनि सां। मतिलबु ईअं पियो लॻे जीअं पंहिंजी डेलीगेशन मोकिलबी आहे न जंग विड़ण लाइ, असां सां अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो रवैयो रखियो हुयो जेको इंतिहाई ख़ुशि आईंदो हुयो त तव्हांखे माण्हू एप्रिशिएट पिया कनि त असां तव्हां सां गॾु आहियूं। ऐं असां पहुतासीं त असां मतिलबु जेके माण्हू तक़रीबन आयासीं उन्हनि जी ज़्यादा तयारियूं न हुयूं। मतिलबु पर्सनल इक्विपमेंट्स खे वठी, कपिड़नि लटनि खे वठी, मां त हिकिड़ो ई ॾींहं जो वॻो खणी वई हुयमि जेको पाए वई हुयमि। अच्छा, मूं वटि त कुझु बि कोन हो। त असां न एक्सपेक्ट कयोसीं त कोई एॾी वॾी तहरीक जो जेको रूप वठंदो। जॾहिं माण्हुनि जा असां इमोशन्स ॾिठा, मतिलबु मां हिकिड़ो एक्सपीरियंस शेयर करणु चाहियां थी त असां वेठासीं, इवन मां जाम बीमार पइजी वियमि, मुंहिंजे नक मां रतु वहणु शुरू थी वियो ऐं मुंहिंजो BP वग़ैरह हाई थी वियो, आवाज़ बंदि थी वियो, पर चुप बि सही, पर वेठा उते ई हुआसीं। त हिकिड़ो पोड़ो शख़्स हुयो, उहो अची वीचारो पेरनि में किरी पियो, हुनजे अखियुनि में ॻोढ़ा हुया। मूंखे तॾहिं माना एॾो अहसासु थियो, मां चयो माण्हुनि लाइ सिंध सिर्फ़ु पाणी न आहे, उन्हनि लाइ सिंधु उन्हनि लाइ इमोशनल हिकिड़ी हैसियत रखे थो, उन्हनि लाइ हिकिड़ो मां सम्झां थी मज़हब खां वधीक हैसियत रखे थो। मूं मज़हब ते माण्हुनि खे एतिरो सीरियस न ॾिठो आहे जेतिरो मां हिन धरणे जे दौरान माण्हुनि खे ॾिठो। त माण्हुनि जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया सम टाइम, जॾहिं असांजो अनाउंसमेंट थी त बाबा केनालनि वारो जेको फ़ैसिलो आहे उहो रिवर्स थियण वारो आहे, त माण्हू ईअं पिया ख़ुशियूं मल्हाइनि ॼण को ईद ते बि केरु न मल्हाईंदो आहे। इहो जेको क्रिकेट मैच ते बि साईं ज़िक्र कयो माण्हू ख़ुशियूं मल्हाईंदा आहिनि, एतिरी ख़ुशी तॾहिं न मल्हाई वई हूंदी जेतिरी हिन धरणे में माण्हुनि मल्हाई। माण्हुनि पंहिंजा ज़ेवर खपाए छॾिया, पंहिंजा ॾाज खपाए छॾिया, असां ॾे आया, चई साईं तव्हां रुॻो धरणो जारी रखो, असां तव्हांखे कंहिं शइ जी कमी न थियणु ॾींदासीं, बसि इहा तहरीक न रुकणु घुरिजे। ऐं वाक़ई असां जेसि ताईं मोटायो न असां वापसी न आयासीं। घणियूं शयूं आहिनि, मां नथी सम्झां त एॾे मख़सूस टाइम में या मुख़्तसिर टाइम में मां उनखे बयानु करे सघां थी, पर मां ॾाढो मां इन शइ खे वठी हैरान थियमि त माण्हुनि लाइ सिंधु सिर्फ़ु पाणी न आहे, उनखां घणो ई कुझु आहे। सॼी मतिलबु कुल काइनात जेका चइजे न इंसान जी सिंधु में अची जेको आहे हिते शामिलु थी वञे। असांजे लाइ वाक़ई इलाही कुझु आहे सिंधु, ऐं ख़ासि करे जेके असांजा ॿेराड़ी जा जेके भाइर आहिनि, भेनरूं आहिनि, जेके उते ॾिसनि था सिंधु खे, हर वक़्तु रहनि था उते, उन्हनि जी इमोशनल अटैचमेंट्स आहिनि, ॿनी ॿार आहिनि, सभु कुझु उन्हनि जो उते आहे। असां त खणी शहरनि में अची वियासीं, पर जेके उते रहनि था उन्हनि खां पुछिजे वाक़ई त उन्हनि जे लाइ छा आहे, इहा हक़ीक़त ॻाल्हि आहे। बिल्कुलु सही। त सर तव्हां ॿुधायो, तव्हां बि पहिरें ॾींहं खां ई वठी हुयो धरणे में? बिल्कुलु बिल्कुलु, असां बि पहिरें ॾींहं खां ई हुयासीं। ऐं असल में अगरि मां बैकग्राउंड ॿुधायां त जीअं ई जेको कारपोरेट फार्मिंग जो ऐं उनखां अलावा हीअ जेको सिंधु दरिया ते 6 केनालनि जो इहे नोटिफिकेशन जीअं ई निकिता, पहिरियों असां रिटर्न फॉर्म में कंडेमनेशन कढियो ऐं रेज़ोल्यूशन कराची बार एसोसिएशन कढियो। सही। त जेको आहे इनखे ख़तमु कयो। धरणे लाइ असांखे वॾी स्ट्रगल करणी पई, असां फ़ौरन धरणो न आयोसीं। पहिरें असां उन्हनि ॾे रिटर्न फॉर्म में रेज़ोल्यूशन कढियोसीं, कंडेमनेशन कढियोसीं। जीअं ई असांजी कैबिनेट हलफ़ खयो त असां पहिरियों ऑल सिंध लॉयर्स
कन्वेंशन घुरायोसीं हिते पंहिंजी कराची बार में ऐं उन में असीं डिमांड रखीसीं हुकूमत खां त बराए महिरबानी जेको आहे पीसफुल वे में तव्हां जेके अवाम दुश्मन फ़ैसिला कयो था उन्हनि खे तव्हां विड्रा कयो, लेकिन उन्हनि न कयो। उन खां पोइ हैदराबाद बार में ऑल सिंध लॉयर्स कन्वेंशन थियो, वरी मलीर बार में थियो, ईअं ई माना वधंदो वियो। वरी उन खां पोइ असीं जेको आहे हिकिड़ो एहतिजाज कयोसीं। वरी रमज़ान में कराची बार एसोसिएशन जी एॾी वॾी कॾहिं बि रैली न निकिती आहे, तमामु वॾी रैली रमज़ान जे महीने में असां उतां 2 बजे निकिताऊं, यकीन कयो अफ़्तार ताईं उते ई असां प्रेस क्लब में हुयासीं। त ओसि ताईं असां यको प्रेस क्लब में हुआसीं, तमामु वॾी हिकिड़ी रैली निकिती ऐं उते असीं इन्हनि खे चयोसीं त 12 तारीख़ ते असां जेको आहे ऑल पाकिस्तान लायर्स कन्वेंशन पूरे पाकिस्तान में कन्वेंशन घुराईंदासीं ऐं बराए महिरबानी तव्हांखे इहा रिक्वेस्ट आहे, हीउ जेको तव्हां फ़ैसिलो वरितो आहे सिंधु दरिया ते 6 केनाल ऐं कारपोरेट फार्मिंग, इन खां अलावा असांजो पीका एक्ट बि हुयो जेको, ऐं पीका एक्ट खां अलावा 26 अमेंडमेंट, इहे 4 असांजी डिमांड्स हुयूं त इहे तव्हां जेको आहे विड्रा कयो इन्हनि खां। अवाम दुश्मननि अवाम इन्हनि खे नथो मञे, पर तंहिं बावजूद बि उन्हनि का अहिड़ी गवर्नमेंट जे तरफ़ां असांखे मोट कोन मिली, जंहिंखां पोइ असां ऑल पाकिस्तान लायर्स कन्वेंशन घुरायोसीं। असां पहिरियों रिटर्न में कयासीं पीसफुली एहतिजाज रैली, वरी उन खां पोइ पूरे पाकिस्तान जा उन में लाहौर बार जा बि जेके प्रेसिडेंट ऐं ऑफिस बैरियर आहे उहे आयल आहे, एबटाबाद पूरे पाकिस्तान मां आयल आहे, पूरी सिंध मां आयल आहे। पोइ उते बि असीं इहे 4 डिमांड्स हुकूमत आॾो रखियोसीं ऐं उन्हनि खे 72 आवर्स जो असीं जेको आहे सो अल्टीमेटम ॾिनोसीं त बराए महिरबानी असां हर हीलो वसीलो हलायो आहे, महिरबानी कयो हीउ जेको अवाम दुश्मन तव्हां फ़ैसिला कयो था इन्हनि खां विड्रा कयो। नेठ असां मजबूरन आफ्टर 72 आवर्स जेको आहे असीं 17 ते जेको आहे हितां निकितासीं ऐं हितां निकिरण जी सूरत में जीअं ॿुधायो हो मां त तव्हां यकीन कंदव असांखे त हैरानगी थिए पई, राति जो 2-2, 3-3 बजे हीउ जेको ठठे वारो रस्तो आहे हितां खां असीं जामशोर विया, अहिड़ा ॻोठ आया जिते बिल्कुलु सिग्नल बि न हुया। असां त इन ॻाल्हि में हैरान आहे, हिननि खे ॻोठाणनि खे ख़बर कीअं पई आहे जो रस्तनि ते वेही करे जेको असांखे जेको आहे गुलनि जी वर्खा कनि था, अजरक पाराइनि था, त मूं ज़िंदगीअ में मतिलबु अहिड़ियूं ॻाल्हियूं किताबनि में बि न पढ़ियूं जो एॾी वॾी मोट हुननि खे ख़बर कीअं थी पए त असांजो काफ़िलो जेको आहे निकितो आहे। ऐं मां तव्हांखे वॾी ॻाल्हि ॿुधायां, जेके मतिलबु गंबड़ जा दोस्त, असां 3:30 बजे सकरन पहुतासीं, उते असांजो इस्तक़बाल कयो साईं ज़ैन शाह जी अॻुवाणी में, त उहे वीचारा एतिरो माना असां ताईं वेट कंदा रहिया। असां उन्हनि खे सम्झोसीं त बाबा 10 बजे पुॼंदासीं, लेकिन असांखे छा ख़बर त चपे चपे ते किलोमीटर ते हूंदो। उन खां पोइ खैरपुर जा दोस्त जेके आहे उहे वीचारा पूरी राति असां लाइ सुजाग रहिया, उते गंबट जा माना 8 बजे 7 बजे ताईं वेट कयनि, काॾे घरनि ॾे न विया, असांजो उते उन्हनि माना इस्तक़बाल कयो। हर उमिरि जे पोढ़े नौजवान नंढड़े ॿार हर हिकु जेको आहे पंहिंजे वसहार असांजो एॾो वॾो इस्तक़बाल कयो, यकीन कयो असांखे पाण यकीन न पिया आयो त माना एॾो वॾी सिंध मोट ॾिनी आहे त सिंध में माना हिकु वॾी माना मुज़ाहिमत आहे। जेके माना चवनि पिया त सिंध में माना जमूदारी थियो आहे सियासी, पर सिंधी माण्हू तमामु वॾा होशियार आहिनि ऐं उन्हनि जी जेका सियासी अप्रोच आहे न, मां सम्झां थो एतिरी कंहिंजी बि सियासी अप्रोच न आहे। ऐं 13 ॾींहं तारीख़ी जेके सीनियर पॉलिटिकल वर्कर्स हुया, नेशनलिस्ट हुया, लेफ्ट जा दोस्त हुया, राइट जा, उहे सभु चवनि पिया असां ज़िंदगी में एॾी वॾी तहरीक न ॾिठी आहे। लखे माण्हू जेको आहे सो रोज़ माना वधनि पिया, रोज़ लखनि में। इवन BBC जी बि रिपोर्ट आहे त मोर देन 3 मिलियंस जेको आहे माण्हू आहे। इवन असांखे थ्रेट्स कयो वियो, असां जंहिं ॾींहुं 12 तारीख़ ते असांजो इवेंट हो, 11 ते SSP पाण असां वटि आयो कैबिनेट में, चयईं त जेको आहे सो बम ब्लास्ट थींदो, हीउ थींदो, हू थींदो, तव्हां जेको आहे न कयो। असां चयो असां सिक्योरिटी ॾियो, असां कंदासीं, अलाह बहितर कंदो। पर मां त इहो बि ॿुधो त उते का सिक्योरिटी बि तव्हांखे न ॾिनी वई हुई? सिक्योरिटी कोन ॾिननि, हुननि त हर क़िस्म जो हीलो वसीलो हलायो असांखे ड्रेजाइण लाइ, जॾहिं भॼी वञनि। पर अलाह जो शुक्र आहे त माना असांजा जज़्बा जवान आहिनि ऐं इनशाला हाणे कारपोरेट फार्मिंग रहे थी, 26 अमेंडमेंट आहे, पीका एक्ट आहे। हाणे जेको असां कारपोरेट फार्मिंग लाइ बि पोइ असां सां ज़िया लंजार जी अॻुवाणी में वफ़द मिलियो, उन्हनि यकीन दयानी कराई असांखे त असां जेको आहे इन्हनि खे जेके आहिनि इन्हनि ते तव्हांजा तहफ़ुज़ात रखूं था ऐं इन्हनि खे विड्रा कंदासीं, जेको उहो इशू आहे। पर हींअर इहो बि ॿुधण में अचे थो त कुझु साहीअ खां पोइ वरी ॿीहर जेको आहे ही कैनाल्स वारो मसइलो स्टार्ट थींदो? भले ही अगरि कनि था, हिननि रिएक्शन ॾिठो आहे, मुंहिंजे ख़्याल में ही एॾी ज़रूरत कोन रखंदा,
जेको हिननि सिंधी माण्हुनि जो रिएक्शन ॾिठो आहे, पीसफुल असांजी स्ट्रगल हुई, हा। कंहिंखे बि हिकिड़ो पथर बि न लॻो। इवन ट्रक ड्राइवर्स हुया, उन्हनि खे ॻोठाणनि मानियूं खाराए। तव्हां यकीन कंदो, असांजो हिते मुंहिंजो रोज़ जो 2-3 हज़ार ख़र्चो हूंदो आहे। उन धरणे में मुंहिंजो 1 रुपयो बि ख़र्चो न आयो, बाय गॉड मुंहिंजो 1 रुपयो बि ख़र्चो न आयो। असांखे त माना अलाए कीअं ॾेई पिया वञनि, राति जो मानी, ॾींहं जो मानी, हद खां वधीक ख़्यालु रखियो उहो ट्रक ड्राइवर। ऐं हिननि इहो जोश जज़्बो अवाम जो ॾिठो आहे, सिंधी अवाम, मूंखे नथो लॻे, पर जेकॾहिं कंदा त असांजे लाइ त बबरलो हींअर ॿियो घर थी पियो आहे। असां होॾां वेंदासीं, असांखे कोई इशू न आहे, असां राज़ी आहियूं। असां पंहिंजी मुज़ाहिमत जारी रखंदासीं जेसि ताईं असां में साहु आहे, जेसि ताईं सिंधु असांजी रत में वहे थो, असां पंहिंजी मुज़ाहिमत जारी रखंदासीं। न न, अलाह बहितर कंदो, इनशाला कुझु बि न थींदो। पर जेकॾहिं काई अहिड़ी ॻाल्हि थिए थी त बबरलो वाकई उहा ई ॻाल्हि त ॿियो घरु आहे असांजो। तव्हां हिकु न्याणी जी हैसियत सां, मतिलबु माशाल्लाह जेके बि असांजा वकील भाइर हुया उते उन्हनि सां गॾु तव्हां हुयो धरणे में, काई अहिड़ी परेशानी फेस करणी पई तव्हांखे जंहिंमें तव्हां इलाही परेशान बि थिया हुजो, या हिन धरणे जे विच में किथे मायूसी बि तव्हांखे महसूसु थी हुजे? सियासी तहरीकुनि जो असां हिसो रहिया आहियूं, असांखे तमामु सुठी अंडरस्टैंडिंग आहे त जॾहिं तव्हां पब्लिक प्लेसिस जो हिसो थींदा हो त तव्हांखे कहिड़े क़िस्म जा रिएक्शन्स या बिहेवियर्स वग़ैरह कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं तव्हां फेस करे सघो था। मां नथी सम्झां त एज सच मां को अहिड़ो इशू फेस कयो जंहिंखे मां एॾो हाईलाइट कयां, छो त असांजी हिकिड़ी ज़हन साज़ी थियल हुई त असां हिते मौजूदु हूंदासीं ऐं सिंध जे माण्हुनि इवन इज़तूं पे ॾिनियूं त बाबा न्याणी ज़ाता कुझु बि घुरिजे थो बसि हुकुम कयो, अहिड़ी सूरत हाल बीठी। बसि असां वारा माण्हू थोरा तस्वीरुनि में तकड़ा थी पवंदा आहिनि, बाक़ी ॿी कंहिं क़िस्म जी मां नथी सम्झां त असांखे कंहिं क़िस्म जी जेकी आहे परेशानी थी हुजे, या मां चैलेंजिस त उनखे न चवंदमि। ज़ाहिर आहे उसवी ऐं जहिड़ी प्रॉब्लम असां पे फेस कयूं तहिड़े मर्द ज़ात उन्हनि सां बि उहा ई हालत हुई जहिड़ी असां सां हुई। बाक़ी खाधे पीते या सपोर्ट जी, इज़त जी त कमी ई न रही। सभ खां वधीक जेकी शइ मिली न उहा इज़त आहे, ऐं मुंहिंजे लाइ इहा ई सभ खां वधीक ज़रूरी आहे। ॾिसो, सिंध जी न्याणी हुजे ऐं उनखे इज़त न मिले ईअं त थी नथो सघे। ऐं असां हूअं ई महिमान नवाज़ त पंहिंजी जाइ ते आहियूं ई आहियूं, सिंधी मशहूरु आहियूं, पर महिमान नवाज़ी असां ॾिठी बि बाक़ाइदा ॾिठी। जेके असां ताईं ख़बरूं पहुचनि पियूं त भई पंहिंजे हिसे जी मानी खणी, जेके हुतां जूं माइरूं आहिनि, असांजी जेके अमड़ियूं जेके आहिनि, उहे पंहिंजे हिसे जूं मानी खणी अची ॾियनि थियूं, चवंदियूं त तव्हां खाओ। बिल्कुलु, तव्हां यकीन कयो, असां होटल ते वियासीं, हिकिड़ो पुलिस वारो मिलियो असां सां, ईअं कचहरी करे असां माना चांहि मानी खाधीसीं, वियासीं बिल ॾियणु, चई इहो पुलिस वारो ॾेई वियो आहे असांजे। वॾी ॻाल्हि आहे, तव्हां यकीन कयो, हर अहिड़ो को बि मां तव्हांखे ॿुधायां त जेको आहे पुलिस वारो हुजे, इवन मूंसां दोस्त कयो, चई कपिड़नि लाइ इन्हनि लाइ ड्राई क्लीनिंग वारो तव्हां ॾे ईंदो। हजम आया, उन्हनि वॉलंटियरली वार कटिया हुते असांजे दोस्तनि जा जेके प्रोटेस्ट में हुया। माना का अहिड़ी कम्यूनिटी, इवन सरकारी जो जजिस हुजनि या वरी जेकॾहिं तव्हां ॾिसो TMOs वग़ैरह, हर माण्हू अचे पियो ऐं चवे पियो भले तव्हां असांखे जेको आहे पब्लिकली वेलकम कयो, असांखे का परवाह न आहे नौकिरीअ जी। इन्हनि जी चई सिंधुअ खां ऐं धरतीअ खां वधीक असांखे का बि शइ न आहे। अच्छा, असां कुझु वीडियोस बि ॾिठियूं जिते असांजा वकील भाइर जेके आहिनि उते गाना वाना हलाए कुझु डांस वांस कनि पिया, इहो वाकई वीडियो सही हुयूं या कुझु पुराणियूं वीडियोस? न न, उहे सही हुयूं। राति जे टाइम दोस्त वकील आहिनि, एंटरटेनमेंट कयो पियो हुननि। बिल्कुलु, धरणे जो हिकिड़ो तसलसल हूंदो आहे न, त तव्हां अगरि हिकिड़ी कंटिन्यूटी रखो तव्हांखे ख़बर आहे त हेतिरा ॾींहं हले पियो, त तव्हां सिर्फ़ु स्पीच नथा करे सघो न, त मुसलसल माण्हुनि खे तव्हां सॼी राति सॼो ॾींहुं। ख़ुशी जी ॻाल्हि इहा आहे, मां जेकी हिकिड़ी वॾी हिन में कंट्रीब्यूशन सम्झां थी त हर माण्हू बिना कंहिं मतिलबु चवण जे, रिक्वेस्ट जे, पंहिंजे डोमेन में एतिजाज करे पियो। ॻाइण वारा ॻाइण जे थ्रू पिया कनि, तव्हांजो मेडिकल वारा उन्हनि जे थ्रू पिया कनि, साफ़िन पंहिंजो पाण मल्हायो, सॼी राति वीचारा उहे बि असां सां ई गॾु वेठा हूंदा हुआ, जहिड़ो असां पियो लोड़ियो ही बि असां सां गॾु वेठा हुया। इवन हिकिड़ी न्याणी मूंखां पुछो, चई त पोइ अदी तव्हांखे पोइ पुलिस वुलिस वारा कुझु चवनि नथा, मारनि नथा? मूं चयो असां सां गॾु फोटो था कढनि। माना हिकिड़ो त ख़ैर सार्कस्टिक ॻाल्हि थी लॻे, पर मां इहो सम्झां थी त माण्हुनि लाइ हर शइ खां अॻु सिंध आहे। ऐं जंहिं बि पंहिंजे डोमेन, इवन पुलिस वारा असांखे सिक्योरिटी तक प्रोवाइड करण लाइ तयारु हुया। शुरू में त ख़ैर असां हिकिड़ो पंहिंजे तौर ते सिलसिलो शुरू कयोसीं, पर आहिस्ता आहिस्ता माण्हू वॉलेंटियरली पंहिंजे तरफ़ां जेकियूं सर्विसिस ॾेई सघनि पिया,
जेकी वॉलंटियरशिप ते कमु ॾेई सघनि पिया कनि पिया ऐं ॾाढो मतिलबु मां नथी सम्झा त सिंध जी तारीख़ में को अहिड़े क़िस्म जी पीसफुल ऐं मुनज़म क़िस्म जी एॾी मैसिव ऐं हिकिड़ो वॾे पीरियड ताईं तहरीक हली हुजे। पर ॻाल्हि इहा आहे त अटैक बि थियो उते, मतिलबु आमिर वड़ाइच साहब ते अटैक बि थियो, फायरिंगूं बि थियूं, असां ॿुधोसीं तव्हांखे मतिलबु हिकिड़े क़िस्म जो थ्रेट बि कयो वियो, सुबुह जे टाइम फायरिंगूं बि थियूं, पर तव्हां वकीलनि जा जज़्बा एॾा बुलंद कीअं हुया? असांजा जज़्बा जेको आहे न, छा जेका आहियूं असांजी ब्लड में सिंधु आहे, त सिंधु वारो जेको जज़्बो हुयो न, उहो सिंधु वारो जज़्बो असांखां यकीन कयो जंहिं ॾींहुं पुलिस आई न, राति कंधकोट में अटैक थी वियो 3 बजे 4 बजे, असां सभु कैंप में हुयासीं, गाॾियूं पुलिस जूं वधियूं, जेतिरियूं गाॾियूं पुलिस जूं वधियूं ओतिरो वरी ज़ोरो शोर सां माना दोस्तनि ख़ुशी मनाई, एंटरटेनमेंट में गाना हलाया, डांस कई, असांखे चइनि परवाह ई न आहे, असांखे छा आहे जेतिरो तव्हां मारियो कुझु बि कयो, पर असां हिकिड़ो मोटिव ठाहे आयासीं, वतन या कफ़न, इहो नारो हणी करे असां कराचीअ मां निकिता हुआसीं। तव्हां हिन लश्कर खे जेको आहे काफ़िले खे नालो बि हुसैनी काफ़िलो, बिल्कुलु बिल्कुलु उहो ई ॾिनो। त असां हिननि खे चयोसि असां तव्हां एॾियूं वॾियूं तव्हां अटैक कयो, तव्हां हर क़िस्म जी धमकी ॾिनी, उहा असां पार करे आया आहियूं, हाणे असां लाइ बि मोटण जो को रस्तो न आहे। हिननि वरी इहा बि कोशिशि कई त चइनि CCI जो इजलास 2 तारीख़ ते कयूं था, ज़ाहिरी ॻाल्हि आहे मीटिंग्स में हिननि जा बि माण्हू वेहंदा आहिनि, असांजी ऑल सिंध एक्शन कमेटी जी असांजी उते जेको आहे मीटिंग थी, असां चयो कोई इशू ई न आहे 2 तारीख़ ताईं, असां हिते वेठा आहियूं, 2 तारीख़ खां पोइ वरी असां फर्दर जेको आहे पंहिंजा अञा वधीक मुनज़िम वे सां जेको आहे सो एहतिजाज वधाईंदासीं। हाणे जेके एहतिजाज हूंदा, ऐं असांखे वरी YDA वारनि राब्तो कयो, टीचर्स राब्तो कयो, YDA वारनि खे लख शाबसूं, मुफ़्त में कैंप, मुफ़्त में दवाऊं, तमामु घणो उन्हनि दोस्तनि जो असां सां कंट्रीब्यूशन उते रहियो। उन्हनि खां सवाइ इन माना को अहिड़ो मकतबा फ़िक्र न हो जंहिं असां सां कंट्रीब्यूशन न कयो हुजे, त उन्हनि वॉलंटियरली चयो त बाबा असां पंहिंजूं जेको आहे सो स्ट्राइक करण लाइ तयारु हूं। असां चयो न पेशेंट आहिनि उन्हनि सां, ऐं ॿियो टीचिंग साइड असांखे को स्ट्राइक नथो खपे, इहे क़िस्म जो असां कॾहिं बि इहो कोन चाहींदासीं। माना हर मकतबा फ़िक्र जेको बि हुयो न, उन्हनि असां सां ॾाढो मल्हायो, असांजे लाइ माना ॼण हिकिड़ो ख़्वाबु हुई या जेके तहरीक कंहिं बि माना को बि अहिड़ो आर्टिस्ट हुया, सिंगर अचनि पिया, उहो पंहिंजो एहतिजाज कनि पिया, को बि अहिड़ो मकतबा यकीन कयो हाणे शियो माना कुमी साहब बि गॾु, त राशिद महमूद बि गॾु, माना सभिनी फ़िरक़नि खे बि गॾु जोड़ियो, ऐं सभिनी माना जेके बि मज़हबनि खे बि गॾु हिन सिंधुअ जोड़ियो, ऐं सभई जेके आर्टिस्ट सहाफ़ी हर मकतबा फ़िक्र खे सिंधुअ जोड़ियो। ख़ुदा न ख़्वास्ता पाकिस्तान में या सिंध में किथे बि कोई बि मसइलो थिए थो, कोई इहो नथो ॾिसे त हे कहिड़ी क़ौम जो आहे, कहिड़ी मज़हब जो आहे, कहिड़ी ज़बान जो आहे, सभु हिकु थी था बीहनि। हिते ॻाल्हि आहे हींअर पाकिस्तान जी, हिते ॻाल्हि आहे हींअर सिंधु जी, इहे 2 मेन इशूज़ आहिनि हींअर असांजा। त असां हिते हिकु आहियूं, असांखे इहो न आहे ख़बर त मुंहिंजे भर में केरु वेठो आहे, मुंहिंजे हेॾां भर में केरु वेठो आहे, मूंखे इहा ख़बर आहे त सभु इंसान आहिनि ऐं सभिनीनि जा हक़ बराबरि जा आहिनि, असांखे हिकु बराबरि हक़नि ते ई विहणो आहे। सो असां त पंहिंजे हक़नि लाइ हर वक़्तु विहण जे लाइ तयारु आहियूं, चाहे उहो असांजो पाकिस्तान हुजे, चाहे उहो असांजो सिंधु हुजे, असां सभिनीनि जे लाइ तयारु वेठा आहियूं। सो हिते वठंदासीं ब्रेक ऐं जल्दी हाज़िर था वेलकम बैक व्यूवर्स। ॿीहर तव्हांखे भलीकार कंदासीं रंगन भरी शाम में, ऐं असांजी कचहरी ते हली रही है। तो सर ये बताइए कि वाघा और अटारी बॉर्डर बंद होने की वजह से सुनने में आ रहा है कि हमारे जो पाकिस्तानी सिटीज़न्स हैं उनको ज़्यादा दुश्वारी हो रही है आने में, तो वो अभी तक वहाँ पे लोग फंसे हुए हैं। जी, उसकी वजह ये है कि देखें हालात जब ख़राब नहीं थे, पाकिस्तान की पूरी कोशिश थी कि हिंदुस्तान से अच्छे ताल्लुकात बेहतर करे, हमारे आर्टिस्ट वहाँ जा रहे थे, फिल्में बन रही थी, वाघा बॉर्डर के थ्रू हमारे कारोबार हो रहे थे, हमारे एक्सपोर्ट्स हो रहे थे, इंपोर्ट हो रहा था। तो ये सब एक सिलसिला अचानक से देखें, और फिर अचानक से कहा गया कि जी 24 घंटे में
जो पाकिस्तानी है वो चले जाए, फिर 24 घंटे के बाद कहा गया जी हम 4 दिन का मौका देते हैं, 29 तारीख तक का देते हैं। तो देखिए हर इंसान के साथ जो है ना मजबूरियां होती हैं, मसले मसाइल होते हैं। ऐसा तो नहीं होता कि जी अचानक से आप कह दें किसी को, वो भी दूसरे मुल्क में। तो बहुत से पाकिस्तानी वहाँ पे भी परेशान हैं, यहाँ पे भी हिंदुस्तानी लोग परेशान हैं, क्योंकि यहाँ पे भी लोग जो हैं हिंदुस्तान के आए काम करते हैं, आना जाना लगा रहता है। मगर ये सिलसिला जो है मैं दोबारा से कहूँगा, देखें पाकिस्तान यही चाहता है कि हिंदुस्तान जो है अपनी पार्लियामेंट में बैठे, डिस्कस करें, हम उनका साथ देते हैं। अगर वो चाह रहे हैं तो किसी थर्ड पार्टी को ले आइए, उससे आप इन्वेस्टिगेट करवाइए, आप हमें भी छोड़ दें, अपने आप को भी छोड़ दें, किसी तीसरे आदमी को लाइए, इन्वेस्टिगेशन करवाइए, तो फिर आपको पता लगेगा कि कौन है कौन नहीं है। देखिए तकरीबकार का कोई मुल्क से ताल्लुक़ नहीं होता। मैं अक्सर कहता हूँ, लोग कहते हैं ना तकरीबकारी हुई, ये फलां मुल्क का था, वो तो अपने मुल्क का है ही नहीं। तकरीबकार के अपने मकासद होते हैं। तकरीबकार कभी इंसानियत के बारे में नहीं सोचेगा, तकरीबकार कभी भी अपने मुल्क के बारे में नहीं सोचेगा। देखिए हम जहाँ पे भी जाते हैं, हम एम्बेसडर्स हैं पाकिस्तान के, हम जहाँ पे भी होते हैं हम कहते हैं हम फौजी हैं। हमारे इख्तलाफात हो सकते हैं, हमारे बहुत से मसले मसाइल। देखिए डेमोक्रेसी की खूबसूरती क्या है, ये मेरी बहन है, बेटी की तरह, ये गई, इन्होंने भी रोड पे गए, अपने हक के लिए लड़ी, इन्होंने कहा अच्छा डिफरेंसेस हो सकते हैं, देखिए हुकूमत के डिफरेंसेस हो सकते हैं, मगर ये बात सही नहीं है कि हम एक दूसरे के दुश्मन हैं। देखिए मियाँ बीवी में डिफरेंसेस हो जाते हैं, तो ये मतलब थोड़ी है कि जो बीवी ख़राब है या मियाँ ख़राब है। डिफरेंसेस जो होती है वो एक अच्छी चीज़ को क्रिएट करती है। कभी कभार एक इंसान कहते हैं ना, ये गुलदस्त, ये एक चीज़ वास पड़ा हुआ है, ठीक है, ये शो पीस पड़ा हुआ है, ये नज़रिया मैं इधर से देख रहा हूँ तो मेरा नज़रिया अलग है, आप उधर से देख रही हैं आपका नज़रिया अलग है, ये उधर से, मगर है तो वाज ना। अब मैं उसकी खूबसूरती जो बता रहा हूँगा या मैं उसकी खामी बता रहा हूँ अपने नज़रिए से। तो हिंदुस्तान को चाहिए नज़र से नहीं, नज़रिए से काम ले। सही, क्योंकि नज़र से जो चीज़ नज़र आती है ना, वो हमेशा सच नहीं होती। जो आप लोग दुनिया भर में लोग कहते हैं, जो अक्लमंद लोग क्या कहते हैं कि नज़र से नहीं, नज़रिए से अपना नज़रिया तब्दील करें। विजन, विजन क्या है? हम विजन यही होते हैं कि हम अपनी सोच बदलें और बेहतरी के लिए आए। सर इस पूरे मतलब जंग का एक माहौल है, और अमेरिका का इसमें क्या किरदार है इस मामले में? जो सूरत हाल जो अमेरिका का मुझे हैरत लगा था कि जब हिंदुस्तान ने फ़ौरन रिएक्ट किया तो फिर अमेरिका को उसी वक्त इनको कहना चाहिए था कि इट्स टू अर्ली, वेट एंड लेट्स कम टू अ प्लेस वेयर वी कैन फाइंड फैक्ट्स एंड फिगर्स। अमेरिकन शुड हैव डिसाइडेड इन दिस वे। देखिए चाहे वो अमेरिका हो, चाहे रशिया हो, चाइना हो, देखिए ये वो मुल्क है जो दुनिया के अमन का पैगाम दे रहे हैं, ठीक है, और बहुत समझदार मुल्क है। आप देखें ना, जब ये जो जापान के और अमेरिका का जो जंग हुआ था, न्यूक्लियर जो अटैक हुआ था, लोग मारे गए थे, क्यों मारे गए थे? क्योंकि देखिए हर चीज़ की फौरी रिएक्शंस जो होती हैं वो ख़तरनाक होती है। हम आज भी कहते हैं हिंदुस्तान से, हम पूरी दुनिया से कहते हैं आप फौरी फैसला ना लें। और स्पेशली मैंने ये देखा है कि ये पाकिस्तानी की बात नहीं है, हर घर के अंदर आप देखें कोई अगर शरीफ या मासूम सा इंसान होता है ना, उसको सब उसके ऊपर चढ़े हुए होते हैं। हर घर की कहानी है, हर दुनिया के हर जगह पे आप जाए, और ये गलत है। आप कभी भी, या एक बड़ा मशहूर मैंने एक कहावत थी कि शरीफ इंसान को कभी बदमाश ना बनाना, क्योंकि जब शरीफ आदमी बदमाश बनता है ना तो बड़ा खतरनाक होता है। तो वो एक डायलॉग भी है ना कि हम शरीफ के हुए क्या हुए हमारा तो हम पाकिस्तानी हैं, हम अमन चाहते हैं। सही बात हम चाहते हैं कि देख कारोबार हो, हम चाहते हैं कि एक दूसरे के साथ मिल के दुनिया को बेहतर बनाएं। हम दुनिया को देखें, हम बात करते हैं, देखें ह्यूमैनिटी की बात दुनिया के हर इंसान करता है। हम फेसबुक भी एक दुनिया है, फेसबुक पे भी जंग होते हैं, मगर आप देखें फिर वो इमोजीज पे ख़त्म हो जाते हैं। तो हम दुनिया को एक फेसबुक बना लें जिसके अंदर हम एक दूसरे से बहस ज़रूर करें, एक दूसरे से इख्तलाफात होंगे,
मगर अगर आपको पसंद नहीं है तो आप उसको अनफ्रेंड कर देते हैं, मगर हम उसको जाके कत्ल तो नहीं करते। फेसबुक में क्या, एक इंसान मेरे खिलाफ बोलता है, मुझे पसंद नहीं आता, मैं उसे अनफ्रेंड कर देता हूँ। मगर अब ये थोड़ी है कि मैं उसका घर तलाश करके उसके घर पे जाके उसको मारना शुरू करूँ, तुमने ये क्यों बोला था, तुम्हारी वजह से ये नुकसान हुआ। देखिए, अब कौम, सारी कौमों को मैं कहूँगा पढ़ी लिखी है। हम क्यों कहते हैं हम पढ़े लिखे, क्यों कहते हैं एजुकेशन एजुकेशन, लाखों करोड़ों अरबों रुपया खर्च हो रहा था पूरी दुनिया के अंदर। वो एजुकेशन किस काम की जो ह्यूमैनिटी को बुला देती है। सही। हमें चांद पे जाने की जरूरत नहीं है, हमें इस दुनिया को चांद बनाना है। सारी दुनिया चांद पे जाने के लिए अरबों डॉलर खर्च कर रही है, मगर एक इंसान के घर को बनाने के लिए नहीं सोच रही। अगर उसको छोड़ दे मुझे चांद पे, जब गुर्बत खत्म हो जाए फिर हम सब चांद के लिए सोचेंगे। हमारी अपनी गुर्बतें खत्म नहीं हो रही है, मुल्क न्यूक्लियर बॉम्बें बना रहा है, लोग जो है चांद पे जाने की सोच रहे हैं। यानी कि क्या तुम्हें इंसानियत से मोहब्बत नहीं है? बिल्कुल ऐसा अगर ही है। इंसानियत से मोहब्बत है तो सबसे पहले इंसानियत को दुनिया भर में फैलाना चाहिए। ज़बरदस्त। त हुमा तव्हां इहो ॿुधायो त तव्हां सिंध जी हिन फतह खे पंहिंजनि लफ़्ज़नि में कीअं बयानु करणु चाहींदो? सो मां हिनखे चवंदमि अवामी मुज़ामत जो हिकिड़ो आगाज़ आहे। मां इहो न आहियां चवंदी, मां जॾहिं निकितमि न तॾहिं मूं इहो न चयो त को असां मतिलबु खटे करे जंग ख़तमु करे आया आहियूं। असां चयो त असां आगाज़ करे आया आहियूं, ऐं जॾहिं जॾहिं सिंध जे माण्हुनि जे हक़नि ते धाड़ो लॻंदो इहा जंग जारी रहंदी। सही। ऐं जेसि ताईं ही सॼा मामलात असां डिस्कस कया आहिनि, चाहे पीका ऑर्डिनेंस आहे, तव्हांजो 26 अमेंडमेंट आहे, कारपोरेट फार्मिंग, स्पेशली मां हिनखे एम्फसाइज़ कंदी आहियां छो त इन खे ई डोमेन ठाहे करे पूरे हक़नि ते धाड़ो विधो वियो आहे। हाणे मां चवंदी आहियां त हिन दफ़े तव्हांजो जेको पालो पियो आहे न उहो पढ़ियल लिखियल माण्हुनि सां पियो आहे, तव्हां हुननि खे बेवकूफ़ नथा ठाहे सघो। सिंध जी जेकी अवाम आहे फितरत ॾाढी मासूम आहे, उन्हनि खे तव्हां कूड़ो दिलासो ॾींदव ख़ुशि थी चुप करे वेही रहंदा। उन जो मिसाल मां इहो ई थी ॾियां त पहिरें वर्बली ऐलान करायो वियो त बाबा असां जेको आहे शाम ताईं ख़तमु था कयूं, ऐं शाम ताईं जेको आहे जे रिवर्स थियण जो अनाउंसमेंट थी वेंदी। आया असां चयो बा जेसि ताईं नोटिफिकेशन नथा आणो तेसि ताईं असां तव्हांखे क़बूल न कंदासीं। सही। जे असां पढ़िया लिखिया माण्हू आहियूं, कम अज़ कम तव्हां असांखे बेवकूफ़ ठाहिण जी कोशिशि न कयो। ऐं जॾहिं नोटिफिकेशन आयो तॾहिं मां चयो त हा असां सभिनी हिकु म्यूचुअली एग्री कयो त असां हिनखे हिकिड़ो आगाज़ त ॾेई छॾियो आहे, पर जॾहिं जॾहिं बि असांजे साम्हूं सिंध जे माण्हुनि लाइ को बि इशू आयो असां बीहंदासीं। अफ़सोस जी त ॻाल्हि इहा आहे त सखर हिकिड़ो मथां इलाइक़ो आहे, उते बि रेत पियो उॾामी, पाणी जी एतिरी किल्लत आहे त जेको मथो इलाइक़ो आहे पाणी त मथां खां हेठि वहंदो आहे न, त तव्हांजो मथे ई पाणी कान्हे त हेठि छा हूंदो। इहो टिपिकली हिकिड़ो क़िस्म जो जीनोसाइड आहे। सभिनी खे ख़बर आहे सिंध जी अक्सरियत हारिनि ते आहे। बाबा उहो ज़मीनूं खेड़ींदा आहिनि, उहो ई खाईंदा आहिनि। जॾहिं तव्हां उन्हनि जो पाणी बंदि करे छॾींदो उहे छा खाईंदा, बुख ई मरंदा आहिनि। सिधी सी ॻाल्हि आहे, इहो त हिकिड़े क़िस्म जो इनडायरेक्टली जीनोसाइड आहे। अगरि तव्हांखे फ़लस्तीन सां थियल ॻाल्हियूं ग़लति थियूं लॻनि त पोइ हीअ बि ग़लति ई आहे। तव्हां मुनाफ़िकी रवैयो रखियो त इंडिया पाणी रोके थो त ग़लति आहे, असां रोकंदासीं त सही आहे, छो त उहो असांजे हक़ में आहे। ॾिसो थोरो सो मां तव्हां सभिनी जी डिस्कशन्स ॿुधियूं पिए त मां हिकिड़ो ओपिनियन रखो। हिते असां 4 माण्हू वेठा आहियूं, असां म्यूचुअली एग्री पिया कयूं त असां हिक ॿिए सां नथा विड़ूं। तव्हांजी पंहिंजी हस्ती आहे, सभिनी पंहिंजी हस्ती आहे, उनखां पोइ बि असां वेठा आहियूं, म्यूचुअली एग्रीमेंट आहे त असां नथा विड़ूं। अहिड़ा जाम सारा कंट्रीज़ आहिनि जेके बिना बॉर्डर्स ऐं बिना आर्मी जे या अहिड़ी क़िस्म जी शयुनि खां अलावा बि एग्ज़िस्ट कनि था, जस्ट बिकॉज की म्यूचुअली एग्री कनि। पर हिते असां 4 ॼणा अलॻि अलॻि क़िस्म जा हथियार रखूं इन डप खां त हो मूं ते हमलो न करे, हो मूं ते हमलो करे। इहा हिकिड़ी इंतिहाई क़िस्म जी नादानी मां सम्झंदमि त 21 सदी में बि असां डिस्कस पिया कयूं त वार थींदी न थींदी। इंतिहाई ॿाराणो क़िस्म जो रवैयो ॾिठो पियो वञे असांजी स्टेट खां बि उन्हनि जी स्टेट खां बि। मीम्स ठहण वार्स मज़ाक न आहिनि हूंदियूं न, वार्स में माण्हू मरंदा आहिनि, वार्स में नुक़सानु थींदो आहे, तबाह थी वेंदो आहे। ऐं उनखे तव्हां ग्लोरीफाई कयो त हा बाबा असां वॾा मोतबर आहियूं, असां में कैपेसिटी आहे त असां वधीक माण्हू मारे सघूं। तव्हांजे पंहिंजे मुल्क जा माण्हू बुखा पिया मरनि, तव्हांजे पंहिंजे मुल्क में अनएम्प्लॉयमेंट आहे, तव्हांजो रोज़ ज़मीनूं सुकी पियूं वञनि, तव्हांजो रोज़ समुंड जेके सवे हिकिड़ो सिंध जो ज़मीनूं आहे उहो खाईंदो थो वञे, ऐं तव्हां इंट्रस्टेड आहियो त तव्हां वटि केतिरा हथियार आहिनि। मतिलबु हिकिड़े क़िस्म जी कहिड़े क़िस्म जी ग्लोरिफिकेशन आहे। मां इंतिहाई हिनखे गैर इख़लाक़ी ऐं गैर संजीदा क़िस्म जो रवैयो सम्झां थी त स्टेट्स जो कमु न हूंदो आहे इहो
स्टेट जो कमु हूंदो आहे पंहिंजे मुल्क ऐं उते जे सिटीज़न जे माण्हू खे एम्पावर करणु, उन्हनि जे जेके राइट्स तव्हां आइन में उन्हनि खे पाण लिखी ॾिना आहिनि उन्हनि खे इंश्योर करणु, न की त जेको उन्हनि वटि ऑलरेडी आहे उहो बि खसे छॾणु। सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु 100% सही ॻाल्हि आहे। ऐं मां सम्झां थी त इन खां पोइ त कुझु चवण जो ज़रूरत ई न आहे न, कुझु चवण जी एतिरी ज़बरदस्त नमूने सां तव्हां हर शइ सम्झाए छॾी आहे, बाक़ी हाणे अॻिते जेके माण्हू आहिनि पाण सम्झनि। मेरे ख्याल से तो इनको कराची का भी हम वकील बना लेते हैं, क्योंकि 6 महीने में 4 दफा कराची के अंदर पाइपलाइनें फट जाती हैं, पानी गायब हो जाता है, टैंकर माफिया आ जाता है और वो टैंकर जो है जो 8,000 से 16,000 20,000 समझ में नहीं आता, हर दूसरे महीने ये पाइपें क्यों फट रही हैं आजकल, और ये पानी इसके ऊपर भी आप कुछ करें, हम आपके साथ देंगे पूरा कराची। हमेशा कहती हूँ कि अगर कराची में पानी नहीं होता तो टैंकर माफिया के पास भी नहीं होता पानी। एग्जैक्टली, आप पानी इस है, पे कुछ करें, पूरा कराची आपके साथ है। उहाई ॻाल्हि आहे न त ही टैंकर माफिया किथां था खणी अचनि? ज़ाहिर पाणी न आहे त पोइ किथां पिया आणनि, हाणे को जाम शोरे खां त कोन पिया खणण वञनि न, हितां खां ई पिया आणनि। इन जो मतिलबु इहो आहे हिते पाणी आहे बसि उहो चोरी पियो थिए, चोरी पियो थिए। बिल्कुलु ईअं आहे, हाइड्रेंट्स ठहियल आहिनि, जॻह जॻह ते हाइड्रेंट्स ठहियल आहिनि, ऐं पाणी किथां थो अचे सभिनीनि खे ख़बर आहे, कीअं प्रोवाइड थींदो आहे, कहिड़े नमूने सां पाणी असां ताईं पहुचंदो आहे, वरी पाणी खे कीअं बंदि कयो वेंदो आहे, मतिलबु शहरनि खे कीअं तंग कयो वेंदो आहे। हिकिड़ो तौरु तरीक़ो हूंदो आहे त भई पाणी तव्हांखे ॾिनो वेंदो, हेतिरा ॾींहं तव्हांखे पाणी मिलंदो, हुन जा चार्जिस हे आहिनि, तव्हां चार्जिस बि वठो, हर शइ वठो, पर पाणी त ॾियो। खारो पाणी हिते जेको कराची में मिली रहियो आहे, तव्हां यकीन कयो, गार्डन ईस्ट अलाए वेस्ट जो हिकिड़ो जेको एरिया आहे उते कुझु महीना पहिरें जी ॻाल्हि आहे, जेको पाणी उते अचे पियो, खारो पाणी जेको बोरिंग जो पाणी उतां मिले पियो या जेको वाटर सप्लाई जो जेको पाणी अचे पियो, उन में जीत हुया हुमा। केतिरा ॿार जेको आहे उन्हनि खे जेको आहे हेपेटाइटिस थी वियो, केतिरा ॿार वीचारा इन्फेक्शन सां जेको आहे हॉस्पिटल में तड़पी तड़पी पंहिंजो दम ॾिननि। हुननि जे माउ पीउ वटि एतिरा पैसा न हुया जो हू पंहिंजे ॿारनि जो कंहिं सुठे प्राइवेट हॉस्पिटल में इलाजु कराए सघनि। मतिलबु जेकॾहिं इन टॉपिक ते जेकॾहिं असां वेहूं न ॻाल्हाइण त हीउ टॉपिक ॾाढो वॾो आहे। मुंहिंजे ख़्याल सां मुंहिंजे प्रोग्राम जो टाइम बि घटि पइजी वेंदो, एॾो वॾो टॉपिक आहे जेकॾहिं असां हिनखे डिस्कस करणु वेहूं। पर मजबूरी असां वटि इहा आहे त असांजा जेके मोतबर जेके माण्हू जेके वेठल आहिनि उन्हनि खे कुझु नज़र नथो अचे पाण खां सवाइ। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजे मुल्क जे अंदरि करप्शन ते ज़ोर आहे, बेसिक नेसेसिटी ते कंहिंजो को बि ज़ोर कोन्हे को, त भाई हर इंसान जो पंहिंजो हिकिड़ो बुनियादी हक़ आहे। जेकॾहिं अलाह साईं उनखे पैदा कयो आहे त इन जो हिकिड़ो बुनियादी हक़ आहे जेको उनखे मिलणु घुरिजे। असां उन्हनि राइट्स खां परे आहियूं, असांखे उहे बेसिक नीड्स जेके असांजूं आहिनि उहे असांखे नथियूं मिलनि, सॉरी टू से। बहरहाल इन ते बि ॻाल्हाईंदासीं, कंहिं ॾींहुं वेही करे इन ते बि जेको आहे ज़रूरु डिस्कस कंदासीं। तव्हां इहो ॿुधायो त हाणे त फ़तह त थी वई, ठीकु आहे, असां हर कोई मोटी बि आयो पंहिंजनि पंहिंजनि घरनि में, हाणे नेक्स्ट स्टेप छा पिया ॾिसो? त मतिलबु ज़ाहिर आहे तव्हांजो जेको आमिर वराइट साहब बि उते हुयो तव्हां सां, हींअर उन्हनि जी छा सोच आहे या उन सां हींअर कोई कॉन्टेक्ट थियो आहे तव्हांजो? जी जी, या हू तव्हां सां राब्ते में ज़ाहिर आहे सभिनीनि सां ई हूंदा? जी जी, अॼु बि असां गॾु ई हुयासीं कैबिनेट में, कराची बार एसोसिएशन आफ्टर 17 डेज़ असां कराची बार जो ऑफिस में हुयासीं। ऐं जेका असांजी लास्ट मीटिंग हुई, हिकिड़ो ॾींहुं धरणो वधियो, उहो कॉर्पोरेट फार्मिंग ते जेको असांजो वधियो हुयो। पोइ उन में असां कमेटी ठाही, उनजो मां बि मेंबर आहियां। पोइ असांजो गवर्नमेंट सां टॉक्स थियूं इन ते त हीउ जेको कॉर्पोरेट फार्मिंग वारो आहे उनखे तव्हां हल कयो, असांजो इशूज़ आहे छाजे कांजो। मां तव्हांखे जेकॾहिं उनजो रीज़न ॿुधायां त असां जंग विड़ी पए पाणी लाइ, त वरी साॻियो ई जेकॾहिं पाणी जेको आहे माना केनाल न ठहनि, केनाल न ठहिया, उनखां पोइ हीउ साॻियो ई जेको असां वारो पाणी आहे, हीउ जेको कॉर्पोरेट फार्मिंग जे नाले ते जेके प्राइवेट कंपनीज़ खे हीउ जेके असांजूं ज़मीनूं ॾींदा, जेके ज़मीनूं आहिनि उन में बदीन जा ॻोठ बि आहिनि जिन खे नोटिसिस विया आहिनि त तव्हां इहे ॻोठ ख़ाली कयो। हीअ कॉर्पोरेट फार्मिंग जेका सरकार कंपनी आहे उन्हनि खे जेको आहे असां हीअ तव्हांजा ॻोठ उन जे लाइ ॾींदासीं काश्तकारी लाइ। त पोइ असांजी हाणे नेक्स्ट जेको आहे उहो कॉर्पोरेट फार्मिंग वारो ई आहे। ऐं असां पोइ उन्हनि खे इहा ई ॻाल्हि रखीसीं त तव्हां ॾिसो पाणी जेकॾहिं वरी साॻियो ई वारे जो सिस्टम हूंदो आहे,
पंजाब में बि हिननि कॉर्पोरेट फार्मिंग कनि था, उते बि जेको हारी हूंदो उनजो इस्तेसाल थींदो, जंहिंखां पोइ हिते जो लखे एकड़ ॾींदा, हू पोइ असांखे वारे वारो पाणी न ॾींदा, ही पोइ उन्हनि ई कंपनीज़ खे ई ॾींदा, वरी पोइ उहा असांजी जंग उते जो उते ई रहिजी वेंदी। असांजो जेको आम माण्हू हूंदो, जेको आम हारी आहे, उनखे पाणी न मिलंदो, उहे असांजूं ज़मीनूं उते ई उते बंजर थी वेंदियूं ऐं सरकार कंपनी जेके इन्वेस्टमेंट लाइ उहे अचनि था वरी ओॾां ई वेंदो। त असांजो हींअर जेको नेक्स्ट टारगेट आहे उहो कॉर्पोरेट फार्मिंग आहे, जंहिं ते असांजी कमेटी बि तश्कील कई आहे। विदिन 15 डेज़ जेको आहे सिंध गवर्नमेंट खे असां अल्टीमेटम ॾिनो आहे त उहे कुझु करे इन ते, जेकॾहिं उन्हनि असां सां मीटिंग कंदा, अगरि उन खां विड्रा न कंदा त वरी पोइ उनजे वरी पोइ कमेटी वेही करे फ़ैसिलो कंदी। 26 अमेंडमेंट असांजो इशू आहे, उन ते बि असांजी जेको आहे सो स्ट्रगल हले थी पई, उन ते बि असां रेज़िस्ट कयूं था। इहो बि असांजो टारगेट आहे। पीका एक्ट में इहो आहे त तव्हां जेकॾहिं हितां तव्हां जेकॾहिं कंहिं हक़ सच जी ॻाल्हि कयो था, जीअं तव्हां करप्शन जी ॻाल्हि कई, त तव्हां ते FIR हू करे था सघनि। त इहो को बि सहाफ़ी का सच जी ॻाल्हि करे थो, हक़ जी ॻाल्हि करे थो, आम सोशल वर्कर करे थो, त पोइ उन ते पीका एक्ट हणी करे वरी उन खां पोइ पीका एक्ट खां पोइ वरी 26 अमेंडमेंट आहे, जेको जंहिं पार्टी सां वफ़ादार हूंदो उनखे हाई कोर्ट जो जस्टिस लॻायो वेंदो। पोइ उन ई जेको जस्टिस जे आॾो असां पोइ कीअं माना कहिड़े हिसाब सां पीका एक्ट वारो इंसाफ़ वठणु वेंदासीं, जेको उन्हनि पार्टीज़ सां जेके रूलिंग हूंदियूं उन्हनि सां वफ़ादार हूंदा, उन्हनि खे उहे रूलिंग पार्टीज़ ई जस्टिस मथे विहारींदियूं, पोइ असां कीअं एक्सपेक्ट करे था सघूं त पीका एक्ट ते असांखे उहे इंसाफ़ कंदा। सिंधु दरिया जो जेको पाणी खणिजे थो या कॉर्पोरेट फार्मिंग, इन खां अलावा ॿिया जेके फंडामेंटल राइट्स आहिनि उन्हनि खे उहे जस्टिसिस उहो माना असांखे जस्टिस ॾींदा। त इहे तमामु वॾी जंग आहे, हिकिड़ी नंढड़ी फतह मिली आहे, असांखे उनजी क़ौम खे मुबारकूं ॾींदासीं। फतेह हूंदियूं आहिनि त इहे वॾियूं पोइ फतेह जी बिल्कुलु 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 इहे चिंगारी आहे। बिल्कुलु इनखे जेको आहे न नंढड़ी फतेह न सम्झिजे, इनखे इलाही वॾी फतेह सम्झिजे। फतेह इहे चिंगारी आहे। इंशाल्लाह असांखे उमेद आहे त इहे सॼो जेको बि आहे ही जेको इनजस्टिस वारो ढांचो, इंशाल्लाह इहा ई फतेह जेको आहे इन्हनि सभिनी खे इंशाल्लाह। सो हिते जेको आहे मां तव्हां सभिनीनि खां इजाज़त बि घुरणु चाहींदमि। वॾी महिरबानी तव्हांजी हुमा। थैंक यू सो मच सर फॉर कमिंग एंड जॉइनिंग अस हियर। तव्हांजी भी वॾी मेहरबानी। सर लास्ट में कोई मैसेज देना चाहेंगे आप? मैं कहूँगा कि अब हमें क्या करना चाहिए, मोदी के ख़िलाफ़ इंटरनेशनल कोर्ट में केस करना चाहिए हेट स्पीच का। हेट स्पीच वो ऐसा कानून है दुनिया के अंदर जिसकी वजह से अगर आपके यहाँ पे तकरीबकारी हो रही है, इंसानियत के ऊपर आप जंग के सूरत बन रही है, उसे हेट स्पीच कहा जाता है। और वो इंटरनेशनली कोर्ट में अगर आप जाएंगे तो मोदी साहब की हुकूमत भी जाएगी और उनको सज़ा भी मिलेगी, क्योंकि हेट स्पीच बहुत बड़ा क्राइम है, दुनिया का सबसे बड़ा क्राइम है। मैं आप वकीलों के ज़रिए से कहूँगा कि आप लोग इंटरनेशनल फोरम पे जाके इनके ख़िलाफ़ केस करें, ताकि हिंदुस्तान और पाकिस्तान के लोग खुशहाल रहे और एक अच्छे पड़ोसी की तरह ज़िंदगी गुजारें। ज़बरदस्त। जी हुमा, कोई मैसेज? बस मां इहो ई चवंदमि त असांजो साथ ॾियो, साथ ॾियण खां बहितर आहे तव्हां पाण बीहो। बाक़ी इहा बिल्कुलु बि को ख़ुशी जी ॻाल्हि न आहे त को असां हिन वक़्तु वार सिचुएशन्स में आहियूं ऐं उनखे ग्लोरीफाई करणु कंहिं सूरत में कंहिंखे बि फेवरेबल नथो थी सघे, न हिन स्टेट के न हुन स्टेट के। मरंदो आम माण्हू, रत वहंदो आम माण्हू जो। ही जेके वेठा आहिनि न उहे उते ई वेठा हूंदा। सही ॻाल्हि आहे। अगरि तव्हां ख़ुशि था थियो त तव्हांजे कंट्री वटि एटॉमिक पावर्स आहिनि या डिस्ट्रक्टिव क़िस्म जूं फोर्सिस आहिनि, त उन में मरंदो आम माण्हू। सही। इन सां कोई फ़ाइदो न थींदो। ऐं कॉर्पोरेट फार्मिंग जो बि असां इहो ई चवंदासीं त इन जो सिंध जे ऐं पंजाब जे आम आवाम खे कोई फ़ाइदो न आहे। इहा ॻाल्हि उन्हनि खे सम्झणु घुरिजे। अगरि पंजाब जो माण्हू इहो सम्झे थो त उहो उनखे को वॾी फेवर मिलंदी, छो त उन सूबे जी हुकूमत खे मिले थी, त उहा उन्हनि जी ग़लति फ़हमी आहे ऐं उन जो शिकारी पाण बि थींदा। त इन लाइ उन्हनि खे बि असां इहो ई चयोसीं त तव्हां असां सां गॾु बीहो, छो त इहा असांजी हिकिड़ी हक़ जी जंग आहे, इहा वजूद जी जंग आहे, उनखां वधीक ई सर्वाइवल जी जंग आहे। सही। ऐं उनखे तव्हां सबोटाइज नथा करे सघो। सही। ज़बरदस्त। जी भाउ, कोई मैसेज? मां इहो ई चवंदुमि त इंडिया महात्मा गांधी जी खे फॉलो करे हुन हमेशह नॉन वायलेंस जी जेको आहे स्ट्रगल कई। हुन त इहो ई चयो त दुनिया जा जेके बि हथियार आहिनि उन्हनि खे ख़तमु करे हिते जेको आहे पीसफुल दुनिया आलम में सॼे में जेको आहे पीस खे जेको आहे एप्रिशिएट कजे। त शाह लतीफ़ बि चयो आहे, जीअं साईं सदाई करी मथे सिंध सुका, दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी। बहादुरी इन में न आहे त केरु माण्हू केतिरा मारे थो ॿिन्ही मुल्कनि लाइ, बहादुरी इन में न आहे त केरु केतिरा माण्हू, बहादुरी इन में आहे त केरु केतिरनि माण्हुनि खे
जीआरे थो सही, त ॿिन्ही ज़बरदस्त। मुल्कनि खे इहो खपे अमन जो ऐं पैगाम अमन ॾिजे, हा। पीस जेको आहे उहो ज़िंदाबाद आहे ऐं इन्हनि खे खपे त जेको आहे मज़हबी इंतिशार न हलाइणु खपे महात्मा गांधी जी खे उहो जेको आहे फॉलो कनि महात्मा हा। गांधी जी शहादत बि इन ते थी त हू पाकिस्तान ते जेको कर्ज़ो रहियल हो उन ते हू पीसफुल प्रोटेस्ट करे पियो पंहिंजी हुकूमत जे आॾो जंहिं ते हिकिड़े शिदत पसंदि अची करे उनखे मर्डर कयो हुयो त उनखे फॉलो कनि नॉन वायलेंस खे ऐं नेल्सन मंडेला खां वठी महात्मा गांधी जी साईं GM सैयद आरी सर ताईं हीअ नॉन वायलेंस वारी स्ट्रगल रही आहे असांखे उनखे प्रमोट करणु ज़बरदस्त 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 त जी व्यूवर्स आई होप त तव्हांखे शो पसंदि आयो हूंदो ऐं वीकेंड आहे वीकेंड पंहिंजो सुठे तरीक़े सां गुज़ारिजो ऐं बसि उहा ई ॻाल्हि त एहतियाती तदाबीर लाज़मी वठिजो जॾहिं बि ॿाहिरि निकिरो था त कोशिशि करे 12 खां 4 वारो जेको टाइम आहे हुन में तमामु घणो एहतियात कयो मास्क लाज़मी पायो ऐं पाणी जी बॉटल्स पाण सां गॾु रखो ऐं इनशाला तव्हां सां मंडे ते मुलाक़ात कंदासीं तेसीं ताईं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो मूंखे RBS जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़।